اچھا مسٹر خان نے لکھا ہے نا یو آلویز ٹاک اباؤٹ اسلام اینڈ یو ول فیس کارما. میں کیا غلط بات کر رہی ہوں مسٹر کنگ؟ قرآن کے بارے میں کیا غلط بات کر رہی ہوں جو آپ مجھے کارما دکھا رہے ہیں، کی دھمکی دے رہے ہیں؟ کوئی بے حرمتی کی ہے اسلام کی؟ نہیں، وہ پرابلم یہ ہے نا جی کہ جب آپ صرف اور صرف قرآن کی بات کریں تو وہ بے حرمتی ہے اسلام کی. اچھا، ہاں، مطلب ان کے جو میجورٹی ہے اس کے دماغ میں یہ ہے کہ خالی قرآن کو فالو نہیں کرنا بھائی، یہ اسلام کی بے حرمتی ہے. ہاں. اور یہ صاحب جو ہے نا آتے ہیں تو ینگ سے ہیں، لیکن مجھے ایک چیز کا بڑا افسوس ہوتا ہے کہ آپ لوگ نا جج کر لیتے ہیں دوسرے کو بڑی جلدی، نہ کسی کو آپ جانتے ہیں دوسرا انسان کس طرح کا ہے، وہ کتنا ٹروتھ فل ہو، شاید وہ بہت نیک نیت ہو، جھوٹ نہ بولتا ہو، انسانیت کا خیر خواہ ہو، انسانیت کی کام کرتا ہو، لیکن اس نے اپنے مذہب کے بارے میں کوئی بات کر لی یا اس نے کوئی کوشچن کر لیا تو کارما آپ دکھا دیتے ہیں. تو میں تو پلٹ کی اتنی بڑی بات آپ کو نہیں کہتی، لیکن ایسے کہنا نہیں چاہیے، جج نہیں کرنا چاہیے کسی کو. چھوڑے، یہ مسلسل نہیں ہے، وہ ورنہ وہ آپ کو بتا دیتے کہ اس طرح کے لوگ کون ہوتے ہیں. مسٹر کنگ خان. ہاں جی جی جی، ہاں جی. تو یہ بات تو ٹھیک ہے، تو میں ویٹ کر رہی ہوں کہ کب وہ ٹرانسلیشن آئے تو میں اس کو پڑھوں. ویٹ کر رہی ہوں میں بہت بےتابی کے ساتھ. اور میں آپ کے پاس بھی آتی ہوں تو میں اپنے علم میں اضافہ کرتی ہوں. جب یہاں کوشچن آنسر ہوتے ہیں، باقی لوگ بھی ہوتے ہیں، تو ہم اپنے نالج میں اضافہ کرنے کے لیے آتے ہیں یہاں پہ کہ ہمیں اپنے مذہب کے بارے میں بہتر سے بہترین کا پتہ چلے. اور یہ کوئی بری بات نہیں ہوتی کہ آپ اپنے مذہب کے بارے میں آپ کوشچن کریں، تو یہ کوئی بری بات نہیں. تو قرآن بھی کہتا ہے کہ ہاں جاؤ، ہر طرف جاؤ اور اپنی عقل کا استعمال کرو، سوچو سمجھو. دیکھیے، آپ ایک بات اور بھی سمجھیے کہ جب جو مروجہ جو ٹرانسلیشن آپ کے پاس موجود ہیں اور جو حدیث موجود ہیں، ان کو لے کے آپ اسلام کو ڈیفینڈ نہیں کر سکتے. ہاں جی ہاں جی، بالکل بالکل. اور ہمیں اپنے آپ کو بہتر بنانا چاہیے، اور زیادہ پتہ جو زندگی بڑھتی ہے، آپ کا ایکسپوجر آف لائف بڑھتا ہے، اور آپ کو بہت ساری چیزوں کا پتہ چلتا ہے جو آپ کو بچپن میں یا ایون جوانی میں بھی نہیں پتہ ہوتا. وقت کے ساتھ بہت ساری چیزوں کا پتہ چلنا بھی چاہیے. یہی لائف ہے. تو اور آج اچھا آپ نے 5 بکس لگائی ہوئی ہیں، دیٹس ویری گڈ، بہت ہی اچھا ہے. بہت اچھا ہے. گجر صاحب آ گئے، یہ بھی آئے تھے آج میری لائف پہ، گجر صاحب. جیسے آپ ٹھیک ہیں؟ جی جی میں ٹھیک ہوں، آپ کیسے ہیں؟ آپ لوگ چپ ہیں کہ مجھے آواز نہیں آ رہی؟ نہیں جی، بات کیجیے بولیے. ہاں جی، میں جی ان کی لائف پہ گئے تھے. یہ بولنے کم دیتے ہیں، سوال پہ سوال اور جواب نہیں کوئی بھی کاؤنٹر اس کے اوپر
दूसरा सवाल कहीं और से। तो ये जनाब तरीमती साहब हमारे जनाब बड़ा अच्छा समझते हैं कुरान को, तो आपको कोई शक व शुबहात किसी आयत के हैं तो आप इनसे कर सकते हैं। हम तो बिल्कुल और फारिग हैं इल्म के हिसाब से। अजय भाई, आपका घर ठीक चल रहा है? अल्हम्दुलिल्लाह, शुक्र अल्लाह का। बहन भाई, माँ बाप, बच्चे, बीवी सब ठीक ठाक चल रहे हैं? उनकी ख्याल ठीक ठाक से रखते हैं आप? उनका खर्चे वर्चे उनका सही तरह से ध्यान रखते हैं आप? जी साहब। जी बोल गुज्जर भाई, बस यही वो इल्म है, कल आए बगैर मर गए कोई बात नहीं। लेकिन ये जो आप कर रहे हैं पीसफुली, मतलब बगैर किसी को नुकसान पहुंचाए, लोगों को धोखा दिए बगैर, लोगों के पैसे खाए बगैर आप अपना घर चला रहे हैं आज के ज़माने में, यही वो इल्म है जो जिंदा रहने के लिए चाहिए। इसके बाद का जितना भी इल्म है वो मिले नहीं भी मिले, वैसे भी मर जाओ तो कोई बात नहीं। जी जी बिल्कुल, लेकिन ये है कि चले अगर अल्लाह ने वो मामला भी साथ सही चला रहा है, अल्लाह इसी से खुश होता है कि आप अपने आसपास के लोगों को खुश रखे हुए हो, ख्याल रख रहे हो, उनकी जिम्मेदारियां उठाई हैं पूरी कर रहे हो, किसी का माल तो नहीं खा रहे, बस यही वो चाहता है आपसे और आप ये कर रहे हो तो बस हो गया पूरा। बस जी जी, बड़ा शुक्र है उस ज़ात का कि उसने सिस्टम ही ऐसा दिया है कि किसी को कोई नुकसान भी नहीं, और हक हलाल से मामला सारे चल रहे हैं और दे रहा है वो। बहुत मुझे अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप? वालेकुम बाकिर भाई वेल सेड, बहुत अच्छा आपने बोला। बोल गुजर जी, मसला ये भी यहाँ जितने भी लोग बैठे ना, ये एक नई आईडी को छोड़ के, इनका नाम मुझसे नहीं पढ़ा जा रहा, आप बताओ क्या नाम है? लेकिन जितने भी लोग यहाँ बैठे इन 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 पास मेरे लिए कोई सवाल। हेलो, हाँ जी, कोई सवाल नहीं है। क्या हाल चाल है? मेरे पास है सवाल, मैं सिर्फ टाइम का वेट कर रहा था। तिरमिज़ी भाई ऐसी बात नहीं, ये ना करें। नहीं, वो जिस जगह से आ रहे हैं ना, वो किसी और से चले आ रहे हैं, तो वो किसी और उसमें आप उसको समझे नहीं, वो मैं किसी और उसमें बात कर रहा हूं। ओके, आई गॉट इट। ये क्या, इनका क्या नाम है भाईजान? ये जो मेरा नाम है गुरियाद। वैसे मेरा आईडी है infinity-1। सो गुरियाद मेरा आपका नाम नाम क्या है? गुरियाद, GURYAAD। गुरियाद, या अच्छा इकरार। जी गुरियाद भाईजान, वो अच्छा, बोलिए। मैं बस टाइटल ही समझ रहा था वो। अच्छा, 3-4 किताबों का तो टाइटल इंग्लिश में लिखा है, समझ आ रहा है। वो 5वीं का कुछ समझ नहीं आ रहा, वो क्या कौन सी है? कौन सी वाली? वो तो कुरान है। अच्छा, ठीक है, मैं वही ना क्लियर कर दूँ। ठीक है, वो कुरान। ओके। मैं बाकी सभी इंग्लिश में लिखे हैं ना, वो उनकी भी लैंग्वेज इंग्लिश नहीं है अदरवाइज। सो या तो कुरान भी अगर वो भी इंग्लिश में लिखा हो तो कंफ्यूजन नहीं रहता देखने वालों को। ये आपका एक अच्छी वो है सजेशन, वो जिन्होंने मुझे बना दी है फ्लाइंग, उनसे बोलेंगे वो करेंगे। ठीक है। अच्छा, मैंने थोड़ा सा अभी मेरे को 1-2 मिनट हुए हैं तो मैंने कुछ आइडिया लगाया भी कुछ बंदे यहाँ पे ऐसे हैं कि जो हदीस को कम इम्पोर्टेंस देते हैं या नहीं मानते हैं और कुरान पे आगे। चलो, कई लोगों के लिए नेगेटिव होगा, मेरे लिए तो ये स्टेप फॉरवर्ड है, गुड थिंग दो। पर मेरा एक सवाल है, हदीसों में ऐसा क्या है कि उनको इतनी तरजीह नहीं देनी चाहिए? इंसानों की लिखी हुई किताबें हैं। अच्छा, बुनियाद वजह। अच्छा, चलो मैंने क्या करना है? लिखी तो सभी इंसानों की होगी कि उनके अंदर ऐसा कौन सा मटेरियल है कि जिसकी प्रॉब्लम है? लिखी तो सबने तोहमतें हैं, अल्लाह के रसूल के ऊपर तोहमतें हैं। ओह अच्छा, कैरेक्टर असैसिनेशन है। तो ऐसी ओके, क्योंकि अभी तक मैंने जो और कुछ ग्रुपों से आर्गूमेंट लिया, उनके आर्गूमेंट थोड़े डिफरेंट होते थे।
وہ پرسن کی بجائے یہ ہوتے تھے بھی ان میں موسٹلی کلچرل چیزیں ہیں، لا ہیں لوکل کہیں کے کسی علاقے کے، تو وہ مطلب کوئی لوکل سی سٹوریز ہیں، کہانیاں ہیں. نہیں جی، یہاں جتنے بھی لوگ ہیں نا، ہاں فاطر بھائی ہیں، باقی جتنے بھی لوگ، یہ سارے کے سارے پڑھ کے بیٹھے ہیں، حدیثیں بھی پڑھ کے بیٹھے ہیں، 60-70 ساری کی ساری قرآن بھی پڑھ کے بیٹھے ہیں. ٹھیک ہے تو ٹھیک. ان کو سب کو پتا ہے کہ اس میں کیا کریکٹر اسیسینیشن ہے. آپ کا آرگومنٹ بیسیکلی کریکٹر اسیسینیشن بھی ان میں سے بیسیکلی سٹوریز میں سے آ رہا ہوگا نا، سٹوریز لکھی ہوں گی کچھ. یا اور یا پھر کوئی لا، کوئی کلچرل کوڈ ہوگا، قانون ہوں گے، شرح ہوگی. قانون تو خیر سب گئے، جو قانون کی کتاب ہمارے پاس موجود ہے قرآن کی شکل میں. ٹھیک ہے. باقی ہمیں نہ کسی کے انسان کا لکھا ہوا قانون چاہیے اور نہ کسی چیز کی ضرورت ہے. ٹھیک ہے. پر ان میں بھی قانون ہی ہے نا زیادہ تر، شرح کافی سارے جو زیادہ اسٹرانگ ہیں وہ وہیں سے آ رہے ہیں نا، ٹو مینی. اوکے. آپ یہ کہہ سکتے ہیں کہ یہ جو مسلمان، جو آپ کو موجودہ مسلمان نظر آ رہا ہے، جو جس کی ایک خاص ذہنیت ہے، یہ تو وہیں سے لے رہا ہے، یہ بات ٹھیک ہے. تو قرآن بھی بیسیکلی قانون کی کتاب ہے، اس میں بھی قانون ہے اور کچھ بھی ہے اس میں. کانسٹیٹیوشن ہے اینڈ اینی تھنگ ایلس. بٹ یار آپ کا نام بڑا مشکل ہے، کیا نام بتایا تھا؟ آپ مجھے گریاد یاد بول دیں، وہ تو اردو میں بھی بولتے ہیں نا، یاد آئی تیری یاد. یاد ٹھیک ہے یاد ٹھیک ہے. اچھا، اب اس میں ایک اور بھی پرابلم ہے یاد بھائی، وہ یہ ہے کہ جو موجودہ قرآن کی جو رویہ جو ٹرانسلیشن آپ کو ملے گی نا، وہ ٹرانسلیشن بھی اتنی آرڈنری اور گھٹیا ہے کہ جس کی کوئی انتہا نہیں. تو اس کے اندر سے بھی آپ کو کچھ نہیں ملتا. یہ ہے پرابلم. اچھا، وہ میں بات سمجھ گیا. اگر کسی چیز میں بہت ساری بالکل اپوزٹ ڈفرینٹ ڈائریکشن میں انٹرپریٹیشن ہو پا رہی ہیں، اس میں اسکوپ ہے کہ بہت ساری ڈفرینٹ اینگل سے انٹرپریٹیشن ہو پا رہی ہیں، اس کا مطلب یہ بھی ہوتا ہے نا کہ وہ ٹیکسٹ بہت ایمبیگیس ہے، وہ مطلب بہت گیپ ہے، وہ لینگویج کلیئر نہیں ہے، بڑی پریمیٹیو لینگویج ہے، وہ ڈیولپڈ لینگویج نہیں. نہیں. ایسا نہیں ہے. ایسا نہیں. اچھا ایسا نہیں. اس کی وجہ یہ ہے کہ پرابلم سب سے بڑا یہ ہے کہ جو قرآن ہے اس کی جو عربک ہے، اس کی کوئی پری اسلامک ڈکشنری اویلیبل نہیں. اوکے. تو ہوا یہ ہے کہ جو موجودہ ڈکشنری آپ کے ہاتھ میں ہے، جس کو آپ گریب کر سکتے ہیں، وہ ساری کی ساری ڈکشنریز قرآن سے ڈرا کی گئی. اچھا، جو اینشنٹ ڈکشنری ہے وہ مارکیٹ میں اویلیبل ہی نہیں ہے، جس کے اندر سے ایک کتاب العین ہے، ایک العربی العتیق، وہ بھی اویلیبل نہیں ہے. ایک اور بھی ڈکشنری ہے جو اس سے بھی زیادہ اولڈ ہے، وہ بھی اویلیبل نہیں ہے. لیکن اگر آپ کہیں سے وہ ڈکشنری اگر آپ کے ہاتھ آئے اور آپ اس کو پڑھیں تو آپ کو ہر صاف نظر آنی شروع ہو. ایک اور چیز ہوتی ہے نا، ویسے تو چلو بہت سال ہو گئے ہیں، 1400 سال ہو گئے ہیں، پر پھر بھی کچھ اور بھی مٹیریل عربی میں لکھا گیا ہوگا 200 سال بعد، 300 بعد، کلچرل مٹیریل ہوگا کوئی، ہے نا، کچھ اور ہوگا. تو اس میں بھی جب ہم پڑھتے ہیں، کنٹیکسٹ سمجھ آتا ہے، تو لفظوں کے مطلب بھی اس سمے عام لوگوں میں کیا تھے وہی رہے ہوں گے نا، وہ کوئی ڈفرینٹ لینگویج تو ہوگی نہیں. تو اس سے میرا نہیں خیال ہے نہیں، کیونکہ عربک کا کوئی بھی لٹریچر آپ کو جو ہے نا وہ 300 سال بعد، رسول کے دنیا سے جانے کے 300 سال کے بعد ہی اویلیبل ہے کوئی بھی لٹریچر. ہاں، اس دور کا تو کوئی کچھ بھی آپ کے پاس نہیں ہے سوائے قرآن کے. اور دوسری بات ہے، اگر ہم کسی لفظ کی ایٹمالوجی دیکھیں تو موسٹلی جیسے عربی میں بہت سارا انفلوئنس ہے، پھر ڈرائیو جو آپ کا لوانٹ کا علاقہ تھا، سیریا، جارڈن، یا یہ مڈل ایسٹ کا جو ہے، ان میں سے بھی کافی پرانی لینگویج آرمی ایک ہوگی اور ہوگی، ان سے ڈرائیو ہوئی ہے عربی کے، تو وہ اس پہ بھی تھوڑا بہت کام ہو سکتا ہے، ہوا بھی ہے آئی گیس. تو پر جس کو عالم اسلام کہہ رہا ہے کہ یہ اوریجنل قرآن ہے، وہ قرآن عربی میں ہے ہی نہیں. یہاں سے سمجھ لی جائے. ٹھیک ہے، اوکے. سو ویسے بھی میرے خیال جو زیادہ لٹریچر ہے یہ تو جب پرشیا میں، ہاں جی، جس وقت قرآن آیا ہے، عربی نام کی کوئی لینگویج تھی ہی نہیں تھی.
ٹھیک کہہ رہے ہیں آپ بالکل. تو موسٹلی یہ میجورٹی آف جو ورک ہے یہ جب پرشیا اسلام کے جہاں عرب کے انڈر آیا ہے، سو ایک سارا کام موسٹلی کیونکہ وہاں پہ کافی اسکالری کا ورک شروع سے ہوتا رہا ہے، عراق، بغداد، ادھر ایران کے کچھ علاقے، تو انہی کا یاد بھائی آپ کیا ہوا آپ کام ہے ایک بات جیسا. بتائیے، ہاں جی. یاد بھائی آپ ایک بات بتائیے، ہاں آپ مسلمان ہیں، ہندو ہیں، سکھ ہیں، کرسچن ہیں؟ اچھا میں بتاتا ہوں. جو سکھ ورڈ ہے نا ہماری، آپ کی بھی زبان ہی ہے وہ نزدیک کی، تو اس کے دو میننگ لیے جاتے ہیں. ایک تو ہوتا ہے اسٹوڈنٹ لرنر، ایک ہوتا ہے جگیاسو سیکر، بیکاز جو ہماری لینگویج ہے نا یہ انڈو یوروپین لینگویج فیملی سے آتی ہے. سو جو انگلش کا سیک ورڈ ہے SEEK اینڈ SIKH، دے کم فرام سیم روٹ. سو اس بیسیکلی سیکر سے ہی آ رہا ہے. تو یہ ہے ابھی یہ سیکر ایک بڑی جرنل ہیومن ٹینڈنسی ہے. ابھی کوئی بھی بندہ اگر کسی حق کو، سچ کو، ٹروتھ کو جاننا چاہتا ہے کہ اس کے اندر کریوسٹی ہے تو وہ سیکر ہو جائے گا. ٹھیک ہے، میں سمجھ گیا. ہاں نہیں وہ تو میں اس میں نہیں آ رہا. میں بتا رہا ہوں، میں آگے بتا بتاتا ہوں ابھی. تو میں ایسے سیکر تھا میری لائف میں، بڑا اگنوسٹک اینڈ بالکل اوپن ہینڈڈ. اینڈ میرے کچھ زندگی کے جو سبھی کے میرے خیال ایٹ دا اینڈ وہ 2-4 سوال ہی رہ جاتے ہیں فنڈامنٹل، تو وہ میرے تھے اور میرے وہ فلفل ہو گئے بہت ارلی. سو ابھی میں ایز اے لٹرل وہ والا جو کھوجی ہے، کیریوس بندہ ہے، ڈھونڈ رہا ہے کچھ، وہ میں رہا نہیں اینی مور. سو ہاں بٹ تو ہمارے پاس، میں بتا رہا ہوں نا، میں بتا ایک منٹ سنیے نا، کیونکہ میں نے بتایا کہ میں تو اگنوسٹک بندہ تھا نا. سیکر بھی اگنوسٹک ہی ہوتا ہے ایکچولی. تو وہ ایک ایلیجیبلٹی کرٹیریا ہوتا ہے جب آپ سچ کی کھوج میں ہو نا، ٹروتھ کی کھوج میں ہو. تو اس کے بعد ایک اور ورڈ ہے ہم اپنی زبان میں دیسی میں اس کو ہم بولتے ہیں جیسے گرسکھ ہے. گرب کا مطلب ہوتا ہے کہ جس کو آپ بولتے ہو غیب ہے نا عربی میں. سو جب غیب کھل جائے، ظاہر ہو جائے، سچ جو غیب ہے مل نہیں رہا، جب وہ ظاہر ہو جائے اس زندگی میں، تو اب تمہیں اس سچ کی وہاں سے سیدھا کنیکشن ہو گیا ہے، تو یو آر سیئنگ تھرو دیٹ. سو ابھی آپ گرسکھ ہو گئے ہو، سیکھ نہیں رہے، بیکاز یو گیٹ دا سورس، ڈائریکٹ کنیکشن ٹو دا سورس. صحیح ہے، ٹھیک ہے، زبردست. نہیں میں ہمارے تو کئی دوست ہیں جو سکھ ہیں، جیسے سکھ چہل بھائی ہمارے بہت اچھے دوست ہیں. منجیتا ہے وہ بہت اچھے دوست ہیں. ایک ہمارے ہرمندر سنگھ ہیں جی، وہ بہت اچھے ہمارے دوست ہیں، وہ بھی آتے ہیں. اور بھی کئی لوگ ہیں یار جو سکھ ہیں. ہندو ہیں ہمارے دوست ہیں بہت اچھے، وہ آتے ہیں. کرسچنز ہیں وہ ہمارے دوست ہیں، وہ آتے ہیں. ٹھیک ہے جی. کیونکہ میری ایک ہوتی ہے کہ میں اپنے بارے میں کم سے کم، کیونکہ اپنے بارے میں تو میں بیٹر بتا سکتا ہوں، اس معاملے میں کم سے کم کنفیوژن ہونے دوں، جتنا بتا سکوں بتا دوں. کیونکہ میں خود ہی بولتا ہوں، پہلے میرے پہ کئی بار اعتراض بھی ہیں، میں کہہ دیتا ہوں کہ آئی ایم ناٹ اے سکھ اینی مور، آئی ایم اے گر سکھ. آئی ایم ٹیکنگ ڈائریکشن ناؤ، آئی ایم ناٹ لوکنگ فار ڈائریکشن، آئی ایم ٹیکنگ ڈائریکشن ناؤ. گڈ زبردست. جی تو بنا ہے تو آپ پیسفل ہی نا، کہ آپ بھی کوئی گردنے کاٹنے والے؟ ہاں سوری، میں نے کہا آپ پیسفل ہیں یا گردنے کاٹنے والے؟ نہیں، ہم تو ہیں ہی پیسفل بندے ہیں. دیکھیے جس کو سچ پتہ لگ جائے اس کو کس کی گردن کاٹے گا؟ اس کی کاٹنے والے شاید ہوں کچھ لوگ، وہ کس کی کاٹے گا؟ ٹھیک ہو، بس اتنی سی بات ہوتی ہے سر. باقی آپ اگر پیسفل ہیں اٹس گڈ. پیس کب آتی ہے نا، آپ اس پہ بات کرتے ہیں. آپ کچھ کہنا چاہیں گے ابھی پیسفل بندہ ہوتا کب ہے؟ اوکے، بیکاز آپ نے ایک بات کی نا، اگر آپ پیسفل ہیں تو
आपने ये लफ्ज़ यूज़ किया, सो चलो इसी पे बात करते हैं। अभी पहले ये तो समझें भी पीसफुल होता कौन है, कब होता है बंदा? यार मुझे तो बिल्कुल भी नहीं पता इस बारे में। ओह अच्छा अच्छा। आप कुछ रोशनी डालिए। नहीं नहीं, चलो फिर मैंने क्या डालनी है, मैंने आपने पूछा है, आपको पता होगा सो आप तभी पूछ रहे हैं। अच्छा अच्छा अच्छा। नहीं मैंने तो वैसे ही आप जहाँ पूछ रहे थे यार। अच्छा चलो उसी पे आते हैं। सो जो आपने बात की थी भी कुरान भी एक तो कानून की किताब है, सो दूसरा उसमें आपने कॉन्स्टिट्यूशन कह दिया, और उसमें क्या है? और उसमें क्या है? गाइडेंस है बस, वो आपकी कॉन्स्टिट्यूशन है, आपकी गाइडेंस है, दैट्स इट। कॉन्स्टिट्यूशन अगर हम देखें तो बेसिकली मैं आपसे समझना चाहूँगा भी कुछ नया क्या आया है इसमें, क्योंकि पहले तो हम ये जो 2-3 रिसेंट रिलीजन है, 10 कमांडमेंट्स हैं और चीज़ें हैं, अगर उससे पीछे चल जाएं, अभी आपको पता होगा कि मेसोपोटामिया में वो टैबलेट्स मिली हैं गिलगामेश की, वो आज से करीब 3500-4000 या जूडिज़म से भी पुरानी है वो। उनके अंदर बहुत ऐसे कॉन्स्टिट्यूशन है, लॉज हैं, और कई मामलों में ये जो आज से 2000-1500 साल पहले आए हैं, कुछ मामलों में उससे भी बेटर माने जा रहे हैं अभी कंपैरेटिवली, और सिमिलर और बेटर हैं। तो वो तो मेरे ख्याल सोसाइटी में बहुत देर से आ रहे हैं ना, तो वही चलो वो मान लिया फिर उन्हीं को लोकल लैंग्वेज में कॉपी किया गया होगा फिर डिफरेंट कम्युनिटी की। सो आई सी, सो जैसे अरब के लोगों के लिए वो लोग नहीं इतने सिविलाइज होंगे, तो उनके लिए वो जो सोसाइटीज़ थी वहाँ से समझे गए कानून, तो वो उनको अरबी में भी बता दिए गए। तो ठीक है, अरब के लोगों के लिए तो ठीक है ये उस टाइम के लिए, क्योंकि ये इस तरह के लॉस तो उससे बहुत 1-2 मिलेनिया पहले भी मिल रहे हैं सिमिलर और इवन बेटर समटाइम्स। सो कुछ फिर इट्स जस्ट वन ऑफ द बुक, देयर इज़ नथिंग स्पेशल और फाइनल इन इट, कंप्लीट इन इट। जी जी बिल्कुल ऐसे। ठीक है मैं वो गुड बट अभी आज का जो कॉन्स्टिट्यूशन में ह्यूमैनिटी जहाँ पे पहुँच गई है, आज जो नए कॉन्स्टिट्यूशन अंडरस्टैंडिंग हुई है, जुडिशल सिस्टम जहाँ और है, जैसे फर्स्ट अमेंडमेंट है, अमेरिका की बात करते हैं, सेकंड और है, तो ये इनमें कोई ये उससे बेटर हैं, सेम है कि ये थोड़े इन्फीरियर हैं, या हमें वो पुराने कॉन्स्टिट्यूशन को वो स्टिल बेटर हैं इनसे? यार ये बहुत बड़ा सवाल है और इसके लिए जो है ना बहुत ज्यादा टाइम दरकार है ये, बट आप यूं समझ लीजिए कि 30% जो है ना वो सिमिलर है, भाई इतना समझ लीजिए। तो जो रेस्ट है वो स्टेप फॉरवर्ड है, बेटर है कि बैकवर्ड है? स्टेप फॉरवर्ड है वो, क्योंकि वो आपको ये बताता है कि आपने इस ज़हनी गुलामी से कैसे निकलना है। ठीक है, जो आज के नए वाले कानून है, कॉन्स्टिट्यूशंस हैं, वो स्टेप जो आपकी ज़हनी गुलामी है ना, हाँ, जो ज़हन आपका जो आप मेंटल एक स्लेवरी आप जिसके अंदर आप फंसे हुए, उससे आप बाहर कैसे निकलना है। Okay, so we have a better constitution, better laws, कानून now, okay. लेकिन उसके लिए बड़ा उसकी नोक पलक जो है ना सीधी करने की जरूरत है, क्योंकि मुरव्वजा जो ट्रांसलेशन आपके पास अवेलेबल है उससे कुछ भी हासिल नहीं होगा। नहीं मैं बात कर रहा हूँ जो नए कानून है, जैसे आज की सोसाइटी के नए कानून। नहीं, मैंने आपको कहा कि जो कुरान के कवानीन है, हाँ। 30% आप उसको ये कह लीजिए सिमिलर हैं, और कुरान के रेस्ट 70% जो नए कानूनों के कानून है वो बैकवर्ड है कुरान से। ओह आई सी, यस, आई सी। आपने इसके ऊपर कोई बुक या कोई वीडियो है आपकी भी, अगर हमने कोई डिटेल में? नहीं, वीडियो नहीं है जी। ये जो अभी हमारे शायद एक आईडी है हमारे पास पाकिस्तानी के नाम से, ठीक है, तो वो जो है वो उसकी कोई बेहतर ट्रांसलेशन कह रहे हैं कि कुछ अरसे में अवेलेबल हो जाएगी, सो वी आर वेटिंग। चलिए देखेंगे, कंपेयर करेंगे नए से भी और पुराने से भी, जो आज से 4000 साल पुराने हैं उनसे भी देखेंगे इसमें कुछ नया भी है कि वही है। क्योंकि अभी तक तो हमें जितने इसके मिले हैं नई इंटरप्रिटेशन पर डिपेंड करता है, पुरानी वाली तो वो आप ये जो पुरानी वाली से तो कुछ भी हासिल नहीं हो, तो मैंने आपको पहले ही कह दिया, आपको कुछ भी नहीं मिल रहा।
पर एक और बात पूछनी थी, चलो अब मेरे को लग रहा है आप तो थोड़ा जल्दी में अब, तो जो अरेबिक है, अरेबिक के मामले में जो नेटिव अरेबिक स्पीकर हैं, इवन रिलीजियस है, नॉन रिलीजियस है, क्रिश्चियन है, कोई भी है, सो उसके बारे में सबसे पहले, क्योंकि वो उनकी फोक लैंग्वेज भी है, उनके पास कल्चर भी है, लिटरेचर भी है, वो घरों में भी बोलते हैं, तो वो लफ्ज़ों को कैसे यूज़ करते हैं, क्या मायने रखते हैं, उनका फर्स्ट राइट होगा कि बाहर बैठा कोई बंदा कोई आउट ऑफ ब्लू नए मीनिंग बना दे वर्ड्स के, वो ज़्यादा सही होंगे? आपने मेरी बात गौर से नहीं सुनी। मैंने आपसे कहा कि जो ओरिजिनल कुरान रखा हुआ है तुर्की में, टोपकापी म्यूजियम में, वो अरबिक है ही नहीं। ओके, बस यहाँ से इतना सा समझ लीजिए फिलहाल। चलो फिर टर्की के बंदों के पास, टर्की के बंदे सही करेंगे। पर वो टर्किश है, टर्किश नहीं है ना वो। अरे सुन तो लीजिए याद बजाय, ना वो टर्किश इस काबिल है कि उसको पढ़ सके, ना अरब इस काबिल है कि उसको पढ़ सके, और ना ही कोई और इस काबिल है कि उसको पढ़ सके, क्योंकि वो लेट अरबिक और अर्ली अरबिक का कोई मिक्सचर टाइप की कोई चीज है। और ज्यूस की भी एक और लैंग्वेज थी, कौन सी, उसका भी पार्ट है उसमें। ओके, जी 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 जी। ज्यूस की लैंग्वेज जो थी, जो मौजूदा ज्यूस हैं उनकी लैंग्वेज है हिब्रू। हाँ, ये तो अभी इन्होंने डेवलप किया ना, तो थोड़ी पुरानी ली है, कुछ नहीं किया। हाँ, लेकिन अगर आप मूसा पे चले जाए, मोसेस के ऊपर, तो मोसेस की लैंग्वेज थी अकाडियन। हाँ। और इनका जो ओल्ड टेस्टामेंट है वो अकाडियन के अंदर प्रिजर्व भी नहीं है, वो हिब्रू में प्रिजर्व है। और हिब्रू जो है वो मोसेस के दुनिया से जाने के तकरीबन 2500 साल के बाद है। चलो मोसेस की टाइमलाइन पे तो डिबेटेबल हो सकती है, तो फिर भी उन लोग जो उससे ड्राइव हुई है लैंग्वेज, बाद में डिफरेंट लैंग्वेज बन गई हैं, स्टिल उनमें कुछ ना कुछ उसका थोड़ा बहुत असर तो होगा ना, तो उन लोगों के पास ज़्यादा राइट होगा, क्योंकि समथिंग सिमिलर तो मिल रहा होगा कहीं ना कहीं। नहीं, वो भी नहीं, उनके पास तो बुक ही नहीं है ना। अब जब ईसा आए थे, जीसस, उनकी लैंग्वेज थी अरामिक जी, उनकी जो न्यू टेस्टामेंट है वो प्रिजर्व है ग्रीक में, वो हिब्रू में भी नहीं है, फिर रोमन में, उसके बाद। तो आप मुझे बताइए, उनके पास तो किताब ही नहीं है। नहीं, वो मैं समझ गया, मैं कह रहा हूँ उस एरिया में कोई भी लैंग्वेज फैमिली होती है ना, जैसे यहाँ पे कर लें, जो सिंधी है, पहाड़ी है, मुल्तानी है, पंजाबी है, ये थोड़ा बहुत अगर हम किसी बंदे को 5-10 मिनट ध्यान से सुनो, आपको समझ आने लग पड़ती है। तो नेबरिंग, हाँ, तो जो डेवलप भी हो रही होती है ना कहीं पे कुछ रूट वर्ड्स, कुछ ना कुछ। हाँ, अगर आप चाइनीज़ के पास चल जाएंगे, किसी इंडिजीनियस अमेरिकन की लैंग्वेज सुनेंगे, तो उसके मुकाबले में तो उन लोगों की लैंग्वेज उस पुरानी लैंग्वेज से थोड़ी बहुत कुछ ना कुछ मिलेगी ना, उसमें आइडिया, हिंट मिलेगा। हाँ, बिल्कुल ऐसे ही है याद भजन। तो ये जरा थोड़ा सा मसले मसाइल है, पर देखिए क्या होता है। क्योंकि अभी मैं बता रहा हूँ कि मेरे को जितना मैंने ये सारा कुछ देखा, जब मैं बिल्कुल ओपन था कि लाइक कहाँ पे ऐसा, तो मैं सभी को बिल्कुल अनबायस होकर देख रहा था, तो मैंने देखा भी बहुत सारी इंटरप्रिटेशन जो कुरान की हैं वो मोस्टली जो पॉपुलर हैं वो देसी मुस्लिम्स की हैं, और देसी मुस्लिम ने किसी और को वहाँ किसी इलाके से उनका नया माइंडसेट बना हुआ था, तो वो अरबी में जैसे। एक सवाल का जवाब दीजिए। हाँ, अभी आपने मुझसे एक बात जुमला कहा कि मैं अनबायस होकर देख रहा था। हाँ, आपको अरबिक का पता है कुछ थोड़ा बहुत? मैं वही बता रहा हूँ ना, अरबी का। सो जब लफ्ज़ दे, तो मैंने चलो मैं कहीं पे होऊंगा, मैंने अरबी लोगों से भी बात की, उनकी डिक्शनरी देखी, और जी उनकी तो डिक्शनरी पब्लिकली रिलीज़ भी नहीं करते हों, पर वो एक समय होता था आज से कुछ साल, काफ़ी साल पहले, सऊदी अरब की गवर्नमेंट की वेबसाइट थी ऑफिशियल, उसमें होती थी, वो वहाँ से भी निकाल दी। उसमें भी कई लफ्ज़ थे जो कुरान में बड़े क्रूशियल वर्ड थे, उनके उन्होंने मीनिंग नहीं डाले हुए थे, और मोस्टली जितनी डिक्शनरी थी वो कुरान की जो रिलीजियस वेबसाइट थी उन्हीं पे मिलती थी। पर फिर भी चलो खोज की हमने, मेरे को सारी तो सीखने की ज़रूरत नहीं, तो मुझे तो कुछ लफ्ज़ों के बारे में ज़्यादा था इंटरेस्ट। मैंने उन लफ्ज़ों के पता किए भी कल्चरली लोग कैसे यूज़ कर रहे हैं रेगुलर लाइफ में, और लिटरेचर में कैसे यूज़ हुए हैं। कुरान में भी अगर वो मल्टीपल टाइम आए हैं, तो बाकी जगह पे भी सेम मीनिंग आया कि एक जगह पे टोटली आउट ऑफ ब्लू अलग मीनिंग है, बाकी जगह पे जैसे आपका अहद है, इवन कुरान में भी मल्टीपल टाइम आया,
पर वहाँ पे उसका मीनिंग वन नहीं है, ना ही अरब में कल्चर लिया से 200 साल से पुराना कोई लिटरेचर पढ़ लें उसमें कहीं पे भी एज ए वन नहीं यूज़ हो रहा वो, पर वो जो अच्छा नई इन्फिनिटी इंटरप्रिटेशन है भाई उन सभी में ये वन लिखा हुआ है। अच्छा इन्फिनिटी भाई नहीं। ये मेरा सवाल ये है इन्फिनिटी भाई कि ये जो लफ्ज अल्लाह है हाँ। अरबी जबान में ये कितना पुराना है? इसकी तो मेरे ख्याल बहुत अच्छी ना एटमोलॉजी आपको की हुई है, अला ये वो करके बड़ी मिल जाती है, और काफ़ी अर्लिक पीयर रिव्यूड है, मोस्टली पीपल एग्री हैं उस पर, वो तो आपको। नहीं ठीक है, हाँ इला एलोहीम इला भी मुझे पता है और एलोहीम भी मुझे पता है। हाँ हाँ हाँ। मैं अल्लाह की बात कर रहा हूँ, अल्लाह लफ्ज अरबी में कितना पुराना है? देखिए मैं अगर इसको देखूं तो मेरे को अपनी देसी लैंग्वेज में भी कुछ सिमिलर वर्ड मिलते हैं, मैं इसके मीनिंग कुछ और निकालता हूं, वो अरबियों वाले नहीं निकालता, पर वो अरबी बोलेंगे हमारा राइट है यार, हमारा शब्द है, तू अपने हिसाब से निकाल रहा होगा, तो मेरे मैटर नहीं करेंगे ना उस मामले में, क्योंकि मोस्टली जो जो आपकी मेन स्ट्रीम कुरान है पॉपुलर जो चलती है वो तो अरेबिक में है, तो अरेबिकों का राइट है, तो पुराना हो मतलब नया ये हो, मालूम देखो ये पुराने नए, मालूम देखो करने हिस्ट्री जो का होती है ना, हिस्ट्री तो देखो इवन जो जो बहुत पुरानी चीज़ हो ना उस पर तो अपनी कार्बन डेटिंग काफ़ी परफेक्ट है, जो रीसेंट चीज़ें हैं 1000-2 उनमें वो थोड़ी बहुत ही मार्जिनल वेरिएशन होती है, 5-10-20% आगे पीछे भी हो सकती है, तो ऐसे ये चीज़ें, इसकी कोई आपको पिन पॉइंट डेट कैसे देगा हिस्ट्री की, कोई दे सकता है? हाँ कोई दावा कर देगा, बहुत सारे लोग मान लेंगे, बट इज़ इट रियल दैट परफेक्ट प्रसाइजली राइट परफेक्ट? बाकी मेरा इंटरेस्ट हिस्ट्री नहीं था, मेरा इंटरेस्ट तो था लेकिन ये लफ्ज़ कहाँ कहाँ आए हैं, वो कैसे आए, इनका मतलब क्या है, ड्राइव कैसे हुआ है, मैं हिस्ट्री थोड़ी ढूंढने निकला था। ठीक है जी, आज भाई 2 मिनट रुकिएगा जरा, मुझे बाकी दोस्तों को जरा वेलकम, और जी मुझे भाई वेलकम बैक, और अली चौधरी भाईजान अस्सलाम वालेकुम, शहजाद भाईजान अस्सलाम वालेकुम, हसन भाईजान अस्सलाम वालेकुम। जी जी अल्लाह करम है, आप बताइए। हिस्ट्री पे बातें करते रहे, हमें 10 दिन बिठा के सुनाई जाए सर, करते रहे हिस्ट्री पे बात। नहीं वो अब उस पे मैं, आपको पता है ना मेरा तो कोई इंटरेस्ट भी नहीं है ना, आई नो कहाँ से वेरीफाई करते फिरेंगे, पहले ही वो हिस्ट्री हमारी जान का अज़ाब बनी हुई है। यस इट इज ट्रू। वही ना, इधर का थोड़ा शोर आ रहा है, मेरा जॉनसन है, मैं ड्राइव कर रहा हूँ, नो प्रॉब्लम सर, नो उसको प्रॉब्लम। मैं लगा देता हूँ। ठीक है, अच्छा जी, शहजाद भाईजान, हसन भाईजान, बोरगुजर भाईजान, आप कोई बात करना चाहते हैं? जी अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी सर जी, मैं ये थोड़ी देर पहले ना इन्फिनिटी भाई से ये मेरी भी डिस्कस चल रही थी, तो मैं तो इतना जानता नहीं था, इसलिए मैं तो माफ़ी मांग के आ गया, तो इनसे अब आप इनको जवाब दे दें कि क्या ज़मीन गोल है, और अगर गोल है तो इसमें मेखें कैसे लगी हैं, वो ये पूछ रहे थे मेरे से, तो अगर आपको पता है तो अगर एक्सप्लेन कर सकते हैं तो थोड़ा कर दें। ये मैं सो नहीं पा रहा। ये जो साइंस का जो टॉपिक है ना, ये फादर है, ये डील कर। चलें अगर भाई आपका साइंस आ गया भजन। अच्छा उससे पहले हम बातें करें, चलो मेरे रूम में कई बंदे थे, मेरी तो जो वो होते हैं ना ये बातें, ये कभी कभी बंदे करें उस तरफ के चल जाएं, वैसे मेरा तो मेन जो होता है प्योर थियोलॉजी और डिविनिटी पे एक डिस्कशन होती है, हिस्ट्री पे मैं भी नहीं करता, मैंने आपसे पहले भी किया, उस आपने मेरी बात ही रिपीट करते भी हिस्ट्री पे जितनी मर्जी करी जाओ कोई फ़ायदा नहीं है। मैं थोड़ा सा हिस्ट्री पे अपना भी व्यू दे दूँ, मैं यहाँ तक कहता होता हूँ लोगों को, यार इट डजेंट मैटर कोई चीज़ कब लिखी, किसने लिखी, अगर जो चीज़ आपके पास आई है उसमें कुछ सच ज़ाहिर हो गया है, गैब ज़ाहिर हो गया है, उसमें एब्सोल्यूट सच, इटर्नल सच ज़ाहिर हो गया है, आपको ऐसा हो कुछ भी ना पता हो भी किसने लिखा है, कब लिखा है, आपके पास आज आया है और आपकी ज़िंदगी को उसमें से डायरेक्शन मिल गया, दैट्स इम्पॉर्टेंट। इट डजंट नीड टू बी नोन किसने लिखी है, किसी के लिखने से ऑथेंटिसिटी नहीं होती, किसी थॉट की किसने लिखा है, कब लिखा है, कौन सी ब्लड लाइन से आया है, कितने लोग मानते थे कि नहीं मानते थे, दीज थिंग मीन नथिंग। उस थॉट में जो कंटेंट है, जो सब्जेक्ट में, उसमें दम कितना है,
اور اگر وہ چیز صحیح ہے، سچ ہے، اور ہمیں کچھ بھی نہ پتہ لگو، آؤٹ آف بلو کوئی چیز ڈسپیئر ہو جائے اور ہمیں اس میں سے بالکل سچ مل جائے، دیٹس واٹ امپورٹنٹ. تمہاری لائف کو اس چیز نے افیکٹ کرنا ہے. کب لکھی ہے، کس نے لکھی ہے، وہ چیزیں بیوقوف لوگوں کے لیے ہوتی ہیں میرے حساب سے، تو ان پہ بحث نہیں ختم ہوتی. نہیں بھاجی ہن ویکھو نا ہاں گل تے سنو تہاڈی تے بھی آ گل جانے ہیں. تساں تو ان سے بات ہو رہی تھی، تو یہ باتیں یہ والی ہماری باتیں تو سمجھ نہیں پا رہے تھے. وہاں پہ کچھ اور بندے تھے، پھر وہ ان کے ساتھ گول پہ لگ پئے، پھر ان سے پوچھنے لگ پڑے، یار وہ کہتے بچھا دیا کارپیٹ کی طرح، کیل پھینک دیا، یہ بھی کہتے ایسے ہیں. پھر ان سے پوچھا گیا بھائی صاحب سے بھی، یار کیل بھی پھینکے پر کیل بھی الٹے پھینک دیے، کیل کی تو نوک نیچے گاڑنی ہوتی ہے کارپیٹ میں، تو کیل پہاڑوں کی تو نوک اوپر ہے. تو وہ بات ہوئی ہے. اگر آپ وہ اس پہ جواب دینا چاہیں ان کے بہاف پہ، تو یو آر ویلکم. جی کون فاخر بھائی میرا خیال ہے شاید بزی ہیں فاخر بھائی. تو سائز کے اوپر تو فاخر بھائی بات کر لیں گے. باقی آپ جو بات کر رہے ہیں یاد بھائی جان کہ وہ زمین فلیٹ اور پہاڑ جو ہے وہ الٹے گاڑ دیے، یہ کر دے، وہ قرآن کے اندر نہ زمین ہے، نہ پہاڑ ہے، نہ جانور ہے، کچھ بھی نہیں ہے اس کے اندر. چلو شہزاد بھائی، آپ کا مسئلہ تو ڈن ہو گیا. مکر جانا اور مر جانا ایک برابر ہوتا ہے، تو وہ تو ڈن ہے نا. تو شہزاد بھائی میں نے کہا کہ آپ مسئلہ میں جڑ سے ہی ختم کر دوں گا، اس کے اندر یہ سب کچھ ہے ہی. بالکل ٹھیک. نہیں انہوں نے اعتراض میرے پہ رکھا تھا کہ فلیٹ ہے کہ گول ہے. اگر نہیں لوگ کہہ رہے سراج جی، سراج آپ سمجھے نہیں. یاد بھائی ایک منٹ دبائیے. شہزاد بھائی آپ کے اوپر نہیں، انہوں نے قرآن پہ اعتراض رکھا ہوگا، اور اب وہ قرآن کے اوپر وہ اعتراض کرتے ہیں کیونکہ ظاہر ہے کہ آپ کے پاس مروجہ ٹرانسلیشن ہے اور اس کے اندر یہ سب چیزیں ہیں، تو اس کے اوپر اعتراض اٹھتا ہے. بٹ قرآن کے اندر یہ جو پہاڑ اور یہ سب کہانیاں، یہ وہ کوئی سائنس کی کتاب نہیں ہے بھائی. اس کے اندر یہ سب کچھ ہے ہی نہیں. اس کے اندر نہ کوئی جانور ہے اور نہ کوئی پہاڑ ہے، نہ زمین ہے، نہ آسمان ہے. وہ بات ہی کچھ اور کر رہا ہے، وہ یہ سب باتیں کرتے ہی نہیں. شاید انمیوٹ کیجیے، بولیے آپ ہاں کچھ جی، ہاں کہنا جی، چاہ رہے میں ہیں. شہزاد سی سے بتا رہا ہوں، میری بات ہو گیا. انہوں نے بولا ہے وہ بیسیکلی قانون کی کتاب ہے، کانسٹیٹیوشن ہے، وہ ایک لا ہے بس. اس میں باقی آپ اگر اس میں کوئی غیب ڈھونڈ رہے ہیں، اس کو پہلے بول دیا بھی اللہ کے بارے میں نہیں پتہ، وہ غیب ہے. تم یہ لکھو کہ یہ قانون کون سا لینا ہے. اور اگر اس میں اگر آپ کچھ اور ڈھونڈ رہے ہو، ڈیونٹی ڈھونڈ رہے ہو، تو بھیا یہ آپ کی پرابلم ہے. وہ بھائی نے بالکل کلیئر کر دیا میرے کو، یہ قانون کی کتاب ہے. ہاں وہ بلا وجہ کے اندر وہ آپ اس کے اندر سائنس ڈالیں، وہ سائنس کی کتاب نہیں ہے، سائنس وائنس نہیں ہے اس کے اندر. وہ سیدھا سیدھا جو ہے آپ کا کانسٹیٹیوشن ہے ایک ریاست کا. نہیں یار یہ کیا بات ہوئی. یہ مسئلہ ختم نہیں ہونا چاہیے. نہیں سر جی، آپ نے تو نیا مسئلہ شروع کر دیا نا. وہ آیات جو محکمات آیات ہیں وہ تو قانون والی تو تھوڑی سی ہے نا. سر آپ نے وہ پڑھی ہے وہ سورہ آل عمران میں جس سے آپ لے رہے ہیں محکومات اور متشابہات بھائی؟ جی پڑھی ہے آپ نے وہ آیت؟ جی پڑھیے ذرا، ٹرانسلیشن پڑھ دیجیے، عربی مت پڑھیے. نہیں ٹرانسلیشن میں اتنا نہیں یاد نہیں رہتا، لیکن آپ بولیں گے تو مجھے سمجھ آ جائے گا کہ آپ نے صحیح بولا یا غلط. دیکھیے وہ آیت کچھ اس طریقے سے ہے، ایگزیکٹ تو بھی میرے سامنے نہیں ہے وہ کھلی ہوئی، لیکن اس کے اندر آیت اس طریقے سے ہے کہ اس قرآن کے اندر جو ہے وہ محکوم آیتیں ہیں جو اس کتاب کی جڑ بنیاد ہے. جی ایسے ہی ہے جی. اور اس کے علاوہ کیا ہے؟ کچھ متشابہات ہیں. کچھ متشابہات ہیں. اس میں لکھا ہوا ہے اس کے علاوہ جو بھی ہے وہ متشابہات ہے. باقی لکھا ہوا ہے، باقی اس کے علاوہ جو بھی متشابہات کی ٹرانسلیشن اگر کریں آپ تو کیا کرتے ہیں؟ تشبیہ دی جانے والی، جو مطلب تشبیہ دی گئی ہے وہ. لیکن وہ قرآن یہ کہہ رہا ہے کہ اس قرآن کے علاوہ باقی جو ہے وہ متشابہ ہے. صحیح. تو
مطلب یہ سائنس کی اسٹرونومی کی ایسی کوئی اس میں کچھ بھی نہیں لکھا ہوا. سورہ طارق میں جو اللہ تعالیٰ نے ستارے کی قسم کھائی ہے وہ بے بنیادی ہے. اور نہیں یار، اللہ تعالیٰ کیوں قسمیں کھائے گا سب چیزوں کی؟ یہ یار اب یہی تو پرابلم ہے نا طارق بھائی جان. جو ٹرانسلیشن آپ کے ہاتھ میں ہے وہ اس اب میں کیا بولوں، میں وہ اس طریقے کی ٹرانسلیشن آپ کے ہاتھ میں ہے جس ٹرانسلیشن پر سوائے اعتراضات کے کچھ بھی نہیں ہو سکتا. آپ مجھے بتائیے، اللہ تعالیٰ ہے وہ قسمیں کھاتے پھر رہے ہیں. صحیح. چپکی تھوڑی دیر کے لیے. جب کسی چیز کی اوتھینٹسٹی بتانی ہو نا تو پھر اس میں ایسے ہی بولا جاتا ہے. اور نہیں، اللہ تعالیٰ کو نہیں بتانی آپ کو کوئی اتھینٹسٹی. اس نے آپ کو قانون دے دیا، عمل کرو گے تو فائدے میں رہو گے، نہیں کرو گے بھاڑ میں جاؤ، مر جاؤ جا کے کہیں. نہیں بھاڑ میں جانے ہاں وہی تو میں کہہ رہا ہوں آپ کو. وہ یہ سب باتیں کرتے ہی نہیں یہ سب. پتہ نہیں کون سا پڑا. ویسے میرا ایک سوال آ گیا، یہ اللہ تعالیٰ کون ہے جس نے قانون دیا ہے؟ ارے یار فاخر بھائی آپ ہیں؟ قانون کون دیتا ہے؟ جب نہیں بتائیے کہ یہ اللہ کون ہوتا ہے اور ہم یہاں کیا بات کر رہے ہیں اور اللہ کیا ہے اور رب کیا ہے. قانون مذہب کو چھوڑ دیں، ویسے قانون کون دیتا ہے؟ دیکھیے قانون تو ہمارے کو نا اچھا برین دیا ہے، تو سوسائٹی جب ڈیولپ ہوتی ہے وہ دیکھتی ہے کیا کانسٹیٹوئنسی ایشوز آ رہے ہیں اور کیسے سالو ہوں گے، تو دھیرے دھیرے وہ اس میں ڈیولپ ہوتی جاتی ہے. جب اربنائز ہوا، سول سوسائٹی ڈیولپ ہونی شروع ہوئی وہ یہ تو پوچھ قانون، رہے ہیں یاد بھائی جان، ہاں تو انسان دیتے ہیں، قانون جو ہے انسان دیتے ہیں. انسان نہیں، ہاں کانسٹیٹیوشن کون دیتا ہے؟ ارے انسان کی وہ یہ سوسائٹی جو بلٹ ہوتی ہے، سوسائٹی کو جو لیڈ کر رہے ہوتے ہیں بندے بیٹھ کے بناتے ہیں. ریاست لیکن اس کو دیتی ہے، ریاست ہاں تو ریاست کہہ دیے جو اس کو سوسائٹی کو لیڈ کر رہے ہوتے ہیں، ریاست ہی کر رہی ہوتی ہے نا. ریاست سوسائٹی کو لیڈ ہی کرتی ہے نا، نہیں کرتی. ہاں تو ریاست کا کام ہے قانون دینا. ہاں تو وہی میں اچھا میں سمجھ گیا. کہہ سکتے ہیں مملکت. جو ریاست ہے، جو لیڈر لوگ ہیں، تو وہ ان کو اللہ تعالیٰ کہہ رہے تھے آپ. ٹھیک ہے، تھینک یو جی. نہیں، ایک مملکت کو، وہ مملکت کسی انسان کو نہیں کہتے، مملکت ایک سیٹ اپ کو کہتے ہیں. سیٹ اپ کو اللہ کہا جا رہا ہے. نہیں سیٹ اپ تو اب سیٹ اپ جیسے کچھ پارلیمنٹ میں بیٹھے لوگ ہیں یا کہیں پہ بھی اکٹھے ہوئے بیٹھے ہیں. نہیں، پارلیمنٹ میں جو بیٹھے ہوئے لوگ ہیں وہ ایک سیٹ اپ کے تحت بیٹھے ہیں. کس سیٹ اپ کے تحت بیٹھے ہیں؟ پارلیمنٹیرین گراؤنڈز کے اوپر بیٹھے ہیں. یہ ایک سیٹ اپ کا نام ہے. وہ پارلیمنٹیرین گراؤنڈز اسے کس نے دیے؟ جمہوری حکومت نے. جمہوری حکومت کا کام کیا تھا؟ ایک فلاحی ریاست بنانا، وہ ریاست کے جہاں پہ حقوق ملے. تو اس ریاست کو آپ یہ نہیں کہہ سکتے کہ وہ ایک انسان ہے، وہ ریاست ایک پورا سسٹم ہے، وہ مملکت ایک پورا سسٹم ہے. سسٹم کسی اسپیسیز کا ہے نا. دیکھیے ریاست اب سسٹم تو بیز ہے، ہنی بیز ہیں اور بہت سارے چیز ہیں، وہ دھیرے دھیرے ان میں ڈیولپ ہو گیا ہے ان کو ان کے کنوینئنس کے ساتھ سے. چلیں میں یہاں پہ ہار مانتا ہوں. میں کہتا ہوں اللہ تعالیٰ ایک کسی سسٹم اور کسی ایک محکمے یا کسی ایک منظم محکمے یا منظم سسٹم کا نام نہیں ہے. ہاں تو اس کا دوسرا مطلب یہ نکلتا ہے کہ اللہ تعالیٰ ایک ذات ہے. وہ اچھا یہ بھی شبد میں نے بہت سارے، آپ شاید ان میں سے نہ ہو، میجورٹی مین اسٹریم مسلم بھائیوں سے سنا ہے، جن جات، فرشتہ جات، آدم جات اینڈ اللہ جات. سو وہ میں نے میں تو خود اس پہ پوچھتا ہوتا ہوں کہ یہ اسپیسیز ہے، کون سی اسپیسیز ہے یہ؟ جب آپ کسی بھی شے کے آگے، اب یہ میں تو نہیں کہہ سکتا، نہیں میری آنکھوں کے سامنے میری یہ مرسیڈیز کھڑی ہوئی ہے، یہ سفید رنگ کی ہے اور اپنی ذات میں یہ کمپلیٹ گاڑی ہے. آپ بولو گے ہیں گاڑی کے لیے ذات کا لفظ استعمال کر رہے ہو؟ پاگل تو نہیں ہو گئے ہو کہیں؟ کیٹیگری. تو اس کا مطلب یہ ہے کہ جب ہم ذات کا لفظ استعمال کریں گے تو ہم ایک مجسم شخصیت دے رہے ہیں کسی کو، تو پھر یہ تو کفر ہے. یہ تو اللہ ذات تو نہیں ہو سکتا. ہاں میرا تو یہ آپ سے کیا بھی نہیں میں نے یہ سوال، سو میں تو کہتا بھی نہیں ہوں، سنتا ہوں لوگوں سے، لوگ کہتے ہیں سو میں نے تو یہی سمجھ رہا ہوں کہ اللہ میں سمجھ رہا تھا بھی جیسے اب ذات کو آپ کہہ دو بھی لیڈرز کی ذات، سوسائٹی، کلاس،
वैसे तो स्पीसीज होता है जो जात का जो एक्चुअल यूज़ होता है सोसाइटी में, वो स्पीसीज के लिए यूज़ किया जाता है, बट आप इसके डिफरेंट मीनिंग बनाने जाएं कि यहाँ पे ये क्लास के लिए हुआ है, सो लेट्स से फिर भी इंसानों की कोई क्लास है, लेट्स से एलीट्स हैं, सो कॉल्ड रॉयल हैं, कुछ भी हैं, तो वो कानून बना रहे हैं, तो वही अल्लाह है। तो हम ये लफ्ज़ वो अगर अल्लाह है। इसी असूल को और इसी जो आपने तारीफ अभी बयान की है, इसी को अगर मद्देनजर रखा जाए तो अल्लाह पे तो ये ज़ात का लफ्ज़ बिल्कुल फिट नहीं होता। नहीं, फिर वो ज़ात होगी ना लीड्स की क्लास, जो कानून बना रहे हैं। कई जगह पे लीड्स बनाते हैं, कई जगह पे लोग इकट्ठे होकर उनके जो चुने हुए लोग होते हैं, अभी तुम सियाने हो यार, तुम 5-7 बंदे बैठ के बना दो, तो वो डिपेंड करता है। सो ज़ात तो वहाँ पे लागू हो गया, अभी ये जो एलीट लोग है, क्लास है, उसको नबी कहते हैं। नहीं, सोसाइटी में तो काफ़ी बंदे होते हैं ना। नबी मुझे पता नहीं कि नबी का क्या मतलब होता है आपके हिसाब से पंजाबी उर्दू में। साहिब इक़्तिदार। और ये तो इक़्तिदार तो मुश्किल हो गया यार, कोई ईजी लैंग्वेज दसो। पंजाबी नहीं आउंदी भा तुहानू सारिਆਂ ਨੂੰ। हेड ऑफ द स्टेट। हेड ऑफ द स्टेट, हाँ। अगर वो कई बार वो ज़्यादा समझदार हो तो खुद बना देगा, नहीं हो तो फिर वो सलाह उसकी एक काउंसिल होगी, तो मिलके उसको सपोर्ट होती है रसूल की तरफ से। अच्छा, नबी और है, रसूल और है। नबी को हेड ऑफ द काउंसिल को सपोर्ट होती है रसूल की तरफ से। अब ये रसूल कौन है? इसको थोड़ा आसान कर लेते हैं, इसको थोड़ा आसान कर लेते हैं। अच्छा, मसलन एक पार्लियामेंट है, उसमें बैठे हुए जो लोग हैं, मसलन इंग्लैंड की जो पार्लियामेंट है, उसमें जो बैठे हुए पार्लियामेंटेरियन है, क्या वो इंग्लैंड है? क्या वो स्टेट है? हाँ, स्टेट लेके अगर हम मेटाफर बात करें कि वो अगर पावर वो रन कर रहे हैं, कंट्रोल वो कर रहे हैं, तो स्टेट अपने आप में तो कोई चीज़ नहीं ना होती। धरती ज़मीन पे तो कोई बाउंड्री नहीं लगी, तो वो वहाँ पे उन लोगों ने नक्शे में बना, अपने दिमाग में बनाई है, नक्शे में बनाई है, और वहाँ पे वो अपनी इन्फोर्स कर रहे हैं कुछ अपने सिपाहियों की तरफ से, तो वो स्टेट तो वही है एट द एंड। अच्छा, यहाँ पे आपको ये बात समझ में आ गई कि अल्लाह जो है वो ज़ात नहीं है। नहीं, वो तो मेरा क्वेश्चन भी नहीं है ना, आपने तो पता नहीं किसका आंसर दे। अरे याद भाईजान, एक सेकंड फाखिर भाई, गो अहेड प्लीज। मैं थोड़ा डिनर कर रहा हूँ, आप जरा कंटिन्यू करें प्लीज। ओके, तो देखिए मेरा भी यहाँ पे एक और आ गई बात। आपने बोला एक तो नबी होता है, हेड ऑफ द काउंसिल होता है, जैसे आपने कहा अभी कोई लीडर है किसी कंट्री का, वो भाई साहब ने ऊपर बताया। फिर आपने बोला अभी एक होता है, दूसरा कौन सा बताया था नबी के साथ आपने? रसूल नबी को बताता है, ऐसा भी कुछ कहा किसी ने अभी यहाँ पे। अब ये नबी एक हो गया जो हेड ऑफ द काउंसिल हो गया, लेट्स से किंग हो गया, प्राइम मिनिस्टर हो गया, प्रेसिडेंट हो गया। अब ये रसूल कौन है जो उसको भी बता रहा है? रसूल होता है जो सिर्फ पैगाम एक जगह से ले और दूसरी जगह दे दे। ओह अच्छा, सो दो हेड ऑफ द काउंसिल में जो पोस्टमैन होता है, डाकिया चिट्ठी की एक दो कंट्री, बस उसका चिट्ठी देने का काम है बस। हाँ, तो ये मतलब दो ह्यूमन सोसाइटीज़ हैं, उनके जो लीडर हैं यहाँ पे, उनमें जो चिट्ठी का काम कर रहा है, सो उनके बीच में दो नबी हैं, तो उनके दो नबियों के बीच में जो एक्सचेंज कर रहा है वो है रसूल। ठीक है जी। वो जो रसूल होता है वो इस कायनात के मुशाहिदात को लेकर वो मैसेज देता है नबी को। नहीं, अच्छा, नबी रसूल जो होता है वो इस कायनात को लेकर आपने बोला मैसेज देता है नबी रसूल को मैसेज देता है, और वो रसूल वो मैसेज लेके किसी और स्टेट के नबी के पास भी चला जाता है कभी कभी, या वो लोगों तक पहुंचा देता है। ठीक है, इसको बहुत इंसानों की हद तक और बहुत लोकली एक स्पीसी एक जेंडर की उसमें ले रहे हैं आप। ये वसी बात है, इससे एक इंसान से वसी बात है। आपने मेरे को जो एग्जांपल दे रहे हो और मैं क्लियर करता जा रहा हूँ बार बार आपसे भी यही कह रहे हैं ना, और आप हम मेरे साथ कई जगह पे थोड़ा करेक्ट करते हैं, पर वो आपकी जितनी बातचीत हुई है आपकी सहमति के साथ यही बनी है कि इंसानों की सोसाइटी या कोई काउंसिल बनी हुई है, एक लीडर है और वो चला रहा है, वो नबी है, और एक जो उसका मैसेज लेके जा रहा है, वो कहाँ लेके जा रहा है, कहाँ से आ रहा है, आपने बताया नहीं, मैंने आपसे पूछ लिया वो एक नबी से दूसरे। आप चुप रहे। चाणक्य ने जब किताब लिखी ना, तो चाणक्य ने ना जंगल के जानवरों की एग्जाम्पल देके समझाया। अच्छा,
اچھا چلو چانکی کی تو نا چانکی کنٹروورسی ہے اور اس کے نام پہ بہت کچھ بعد میں بھی لکھا گیا ہے. میں ایک ایگزامپل دے رہا ہوں آپ کو کہ اسی طرح جتنی بھی باتیں ابھی سمجھائی گئی ہیں مثال انسانوں کے ریاست کی یا کانسٹیٹیوشن کی مثال رکھ کے سمجھائی گئی ہے. اس کا مطلب انسانوں کی بنائی ہوئی ریاست نہیں ہے. تو وہ بتائیں یار دیکھو میٹافور نا مجبور لوگوں کو دینا پڑتا ہے جن کو پاس ریئل بتانے کو نہ ہو. تو اگر ریئل بتانے کو نہیں ہے, ریئل کچھ ہے ہی نہیں, تو میٹافور ہی ہے, تو وہ بیسیکلی ہوائی بات ہے نا. جس کے پاس ریئل بات ہو, اصل بات ہو, وہ میٹافور نہیں دیتا. میٹافور مجبوری کا نام ہے, مثال مجبوری کا نام ہے. آپ آگے بڑھ نہیں رہے. کون, میں نہیں پڑھ رہا؟ جی آپ آگے نہیں بڑھ رہے. نہیں بھائی صاحب, میں تو پڑھ رہا ہوں. آپ لوگوں نے میرے کو ایک ساری بات بتا کر اور اینڈ میں بولا بھی یہ مثال ہے. سن لیجیے, آپ کو جب فاطر بھائی نے ریاست کی بات کی تو آپ انسانی ریاست کے اوپر آ کے اٹک گئے کہ اچھا ایک ملک ہے. تو آپ نے تو کوئی کلیئر نہیں نہ کیا. دیکھیے سر, آپ نے ریاست کا ساری بات میں نے آپ سے پوچھا تھا نا اللہ کون ہے. شروع کر دیں, جب تک آپ بولنا شروع کریں گے, جب تک آپ بولتے رہیں گے, آپ کچھ نہیں سمجھ پائیں گے. نہیں, میں اتنا کہہ رہا ہوں, آپ الزام غلط لگا رہے ہیں. میں نے آپ سے پوچھا تھا اللہ کون ہے, اور آپ نے مجھے کہا ریاست ہے, ریاست کا یہ ہے وہ ہے, تو میں نے وہی سمجھ لیا. سوال اچھا یہ جب آپ نے اپنا سوال اسٹارٹ کیا نا اللہ کون ہے, تو مجھے ایسا سوال سن کے یہ لگ رہا ہے کہ آپ اس کے جواب میں جاننا چاہ رہے ہیں کہ میں آپ کو کسی شخصیت کا نام بتاؤں گا یہ ہے اللہ. تو یہ سوال میں نے کوئی کنڈیشن سیٹ نہیں کی اپنی طرف سے. نہیں آپ نے اپنا سوال لیکن کون سے اسٹارٹ کیا نا. لیٹس سے ان انگلش وٹ اور وٹ از اٹ اور ہو اٹ از. آپ وٹ بھی لے سکتے ہو, ہو بھی دونوں لے میں سکتے سے آپ سلیکٹ کریں. آپ واٹ کا جواب جاننا چاہ رہے ہیں؟ نہیں, مجھے نہیں نا پتا آپ کیا آنسر ہوگا. تو میں اچھا وٹ ہو بھی نہیں, میں نے تو بالکل اوپن اینڈ کوشچن کیا بھی کچھ بھی ہے, اٹ ہے, ہی ہے, شی ہے, کچھ بھی ہے, میٹر ہے, ہوا ہے, نہیں ہے, اور نتھنگ ہے, کیا ہے. سو میں نے تو بالکل اوپن کوشچن کیا. میں پرمیسز کیسے دوں گا, مجھے تو کچھ آئیڈیا نہیں آپ کس کی بات کرے ہو, وہ تو آپ بتائیں گے. لیکن میرا سوال آپ سے یہ ہے کہ آپ نے سوال جو اسٹارٹ کیا وہ اسٹارٹ کیا کہ اللہ کون ہے. ہاں, تو آپ کے دماغ میں سوال اس طرح کیوں نہیں بنا کہ اللہ کیا ہے؟ یہ کون کیوں آیا؟ کون سے مراد؟ میں نے بولا نا کون کیا, اور اگر تیسری چوتھی کچھ اور وہ بھی لگا لے, مجھے نہیں پتا. میں نے آپ سے ایک لفظ سنا تھا. نہیں یہ تو سوال دیکھیں, یہ تو سوال پھر بدل گیا نا سوال. ابھی تو اب بتا دو کون کسی شخصیت. اچھا ٹھیک ہے, تب بھی آپ کر سکتے رہے. آپ پتا کیسے بات شروع کر سکتے رہے. وہ کون نہیں ہے, وہ کیا ہے, آپ بتاتا ہوں وہ کیا ہے. آپ ایسے میرا جواب دے سکتے تھے. جی جی میں یہی کہہ رہا ہوں کہ آپ اپنا جواب ایسے دے سکتے تھے بھی وہ کون نہیں ہے, کیا ہے, اور کیا بتا دیتے تھے میرے کو کیا ہے وہ. آپ نے کیا بتایا نہیں. یاد بھائی بہت بولتے ہیں آپ, کسی کی سن بھی تو لے لیں. میں تو کنفرم کر رہا ہوں. 6 دفعہ پوچھتے ہیں. دیکھیے جب آپ میری بات کو غلط بتا, آپ کا روم ہے, میں جا سکتا ہوں. آپ مجھے کہیں گے بھی آپ چلے جائیے, ابھی چلے جاؤں گا بنا. بھائی دیکھ لیا, اب آپ چپ تو ہو نا, سمجھ آ گئی آپ کی بات. ہاں ان کو آنسر تو کرنے دیں فاخر بھائی کو, وہ آپ سے بات کر تو رہے ہیں. ٹھیک ہے بولیے. اچھا جی آپ جی فاخر بھائی کو یار مجھے 2 منٹ دیے گا مجھے. اوکے فاخر بھائی, نو پرابلم, 2 منٹ دے دیجیے آپ. ترمذی صاحب آپ نے تو اتنا کمپلیکیٹ کر دیا نا اس سارے معاملے کو کہ مجھے جانتے بوجھتے سمجھ نہیں آ رہی. اور وہ تو جس اینگل سے پوچھ رہے ہیں آپ تو ان کا سوال ہی نہیں سمجھ پا رہے. وہ بالکل صحیح بات پوچھ رہے ہیں, آگے سے ان کو ایکسپلین تو آپ لوگوں نے کرنا ہے. شہزاد بھائی جان, جب بات ہوتی ہے نا مملکت الہی کی ہے, ریاست اللہ کی, ریاست الہی کی, جس کو ہم اللہ کہہ رہے ہیں, وہ صرف زمین کے اوپر نہیں ہے, اس کو آپ اسپینڈ کریں, اس کے اندر ساری کی ساری کائنات اور اس جیسی ہزاروں کائنات سب اس ایک نظام کے اندر ہیں. یہ بات ہو رہی ہے.
हाँ तो ये बात करें ना, वो तो रही है। यही बात हो रही है, वो सुन नहीं रहे। आखिर भाई नहीं यही बात कर रहे हैं उनसे। आप कभी पार्लियामेंट में जा रहे हैं, कभी आप नहीं वो तो मिसाल नबी को बता रहा है, नबी रसूल को बता रहा है। आपने इतना कॉम्प्लिकेशन डाल दिया ना इस बात में। कॉम्प्लिकेशन कुछ भी नहीं है शहजाद भाईजान, वो आप बात को समझिए। भाई पार्लियामेंट की बात मैंने नहीं की थी, पार्लियामेंट की बात इन्होंने की थी जब मैंने कहा था कि हमें कानून कौन देता है, तो ये उधर चले गए कि नहीं, उन्होंने तो मजीद एक्सप्लेनेशन के लिए बोला ना। मैं उनकी बात समझ रहा हूँ, आपकी नहीं समझ आ रही मुझे। सुने फिर थोड़े दिन, वो भी समझ रहा हूँ, वो जो सोच रहे हैं वो भी समझ रहा हूँ, जो वो सुनना चाहते हैं वो भी मेरे कुछ आइडिया है दिमाग में, लेकिन मेरे पास जवाब नहीं है। ये जिस अल्लाह का जो तस्वुर शहजाद भाई आपके पास है जी, क्या सिर्फ जमीन की हद तक है? नहीं, क्यों तो यही तो बात कर रहे हैं वो। और उसकी कायम हुई हुई रियासत सिर्फ जमीन तक होगी, या उसकी रियासत या उसके कवानीन या उसके असूल जो वो सारी कायनात को चलने के लिए दे रहे हैं, सारी कायनात। हम तो ये बात मान रहे हैं ना, वो पूछ रहे हैं आपसे, मैं कह रहा हूँ कि उनको कुछ ऐसा आंसर दें कि उनको समझ में आए कि आप बोलना क्या चाह रहे हैं। यही आंसर था, वो तो बहुत लोकली बहुत एक मुल्क की एग्जांपल को सीरियस लेके बैठ गए हो। लेकिन मकसद यही था बताने का, ये जब कायनात ये रियासत की बात है, ये सिर्फ दुनिया में बनने वाली रियासत की बात नहीं हो रही इसमें। एक दो मिनट बाद शायद फ्री हो जाए। मैं इनको एक चीज क्लियर कर दूं अल्लाह के हवाले से। जी अच्छा 009 भाई, अल्लाह वो है जो इस पूरे यूनिवर्स और पूरी कायनात के मालिक हैं, जिन्होंने ये यूनिवर्स बनाई है, जमीन आसमान चांद सारे हर चीज। हाँ, हम उन अल्लाह करीम की बात कर रहे हैं। ओके अच्छा, ओके मालिक ओके। है, मालिक होने के लिए उसका जात होना जरूरी है। मालिक होने के लिए जात उसका कोई जात होना जरूरी है। नहीं, वो तो हम कह रहे हैं ना कि इस यूनिवर्स को बनाने वाले वो हैं, बनाने वाला वो है। मेरा ये सवाल ही नहीं है। अगर कोई बनाने वाला है, ये जब हम वाला लगा देते हैं किसी लफ्ज के आगे, तो ये एक जात की तरफ इशारा करता है ये। हाँ बिल्कुल। तो इसका मतलब अल्लाह ताला की एक जात है। हाँ, वो हम उन्हें प्यार से एक नाम देते हैं। ठीक है। और अगर उसकी जात है तो उसकी जातियात भी होंगी। जातियात से मुराद आपकी कुछ जातियात होंगी ना, जैसे कि जो सिर्फ आपसे होंगी और किसी और के पास नहीं होंगी। आपकी आदत सिर्फ आपकी आदत होगी, ना आपके भाई की, ना बहन की, ना इस दुनिया में किसी और की। जो जातियात जो आप सिर्फ आपके अंदर है, दुनिया में मुख्तलिफ बनाती हैं आपको, जो वो अल्लाह मियाँ के पास भी होंगी, जो अल्लाह मियाँ को मुख्तलिफ बनाती है बाकी खुदाओं से। यानी हम तो इंसान है ना। देखिए, हम तो इंसान है, हमारी सोच डिफरेंट है। अगर एक घर में 4-5 बहन भाई है ना, तो उन सब की जो सोच है वो सेम नहीं होगी, मुख्तलिफ हाँ, होगी। तो इसका मतलब ये है कि जब अल्लाह ताला को आपने जात दी, तो आप ये कहना चाह रहे थे जो 4-5 अल्लाह ताला हैं, उसमें से ये वाला एक जात है, बाकी कुछ इस तरह का। जात से तो मुझे यही आइडिया मिल रहा है। नहीं, जात से तो हम उन्हें एक नाम देते हैं, लेकिन है वो एक ही है, कोई 4-5 या 6 नहीं है वो एक ही है। अच्छा, किसी चीज के एक होने के लिए, उसके गिने जाने के लिए जिस्म उसका जरूरी है, या उसका कोई मादी वजूद जरूरी है? हाँ, अगर आप इस चीज पे बात करें, मैंने उन्हें देखा नहीं है, उनकी किस तरह की शेप है, तो ये किस तरह गिना की कैसे, ये गिना believe है। कैसे, ये एक वन गिना कैसे? हमने कुल्हू वल्लाहु आहद से। नहीं, वो तो ठीक है, वो तो देखें, वो तो ठीक है, वो तो हिंदू मुझे बोलता है वसुदेवाय कुटुंबकम, उसका मतलब भी कुल्हू वल्लाह आहद ही होता है। ओके, बट क्या आप जस्ट बिकॉज के वो बोल रहे तो क्या बात सच्ची हो गई किसी के बोलने से? क्या नहीं, आप ये भी तो समझे ना, बोलने वाला कौन है? बोलने वाला एक हिंदू है, हिंदू भी ये बोलता है कि वसुदेवाय कुटुंबकम। तो क्या पता वो अल्लाह को ही वो बोल रहा हो। देखा ये प्रॉब्लम आती है जब आप अल्लाह को जात बनाते हैं। अच्छा, चलिए मेरे कल आप आपस में लग पड़े। जब आप उसको निजाम या कोई ऐसा निजाम मानने से इनकार करते हैं कि नहीं, किसी निजाम का नाम नहीं है, किसी एक जात का नाम है, तो फिर ये मसले आते हैं उसमें। कहाँ पे है वो जात?
ذات ظاہر سی بات ہے ذات جو ہے وہ لامکان نہیں ہو سکتی, کوئی مکان ہوگا اس کا, اور پھر وہ وقت سے باہر بھی نہیں ہو سکتی, یعنی کہ وہ ٹائم کی بھی پابند ہوگی, پھر ذات ہے نا کیونکہ. اچھا دیکھیے شہجار بھائی میرے کو سمجھ آ گئی وہ بات کیا کر رہے ہیں, تھوڑی سی رکیے ਮੈਨੂੰ ਤੁਸੀਂ ਸਮਝਾ ਦਿਓ, ਮੇਰੇ ਪੱਲੇ ਨਹੀਂ ਪੈਂਦੀ ਬਾਅਦ ਸਮਝਾ ਦਾਂਗੇ ਕੋਈ ਨਹੀਂ. ਦੇਖੋ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਈ ਪੁੱਛ ਮੇਰੀ ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਜਿਹੜੀ ਨਾ ਉਹਨੂੰ ਐਕਸਪੈਂਡ ਕੀਤਾ, ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਸਾਰੀ ਕਾਇਨਾਤ ਤੇ ਜਾਂ ਜੋ ਵੀ ਹੈ ਉਹ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਕਿਹਾ نہیں, حسن علی جی نے کہا بھی جتنے یونیورس وغیرہ ہیں تو آپ وہ ذات والے ایلیمنٹ کو چھوڑ دیجئے, تو جو یونیورس والا انفینٹی بھائی آپ کا نام کیا ہے, مجھے بار بار انفینٹی بولنا پڑ رہا ہے. تو وہ ٹھیک ہے, اور دوسرا میں نے بتایا وہ یاد بول دے, گریاد سنگھ ہے میرا نام, گریاد سنگھ جی. پتہ ہے آپ کو شاید اس اسٹریم کو آپ نے سنا کم عرصے ہے, اگر آپ اس کو تھوڑا سا آپ نے زیادہ عرصے سنا ہوتا تو آپ کو پتا ہوتا کہ یہاں پہ یہی بات ہو رہی ہے, پوری کائنات کی ہی بات ہو رہی ہے یہاں پہ, کسی ایک زمین کے میں تو بہت اسپیسیفکلی نا کنفرم کرتا جا رہا تھا, اور آپ میرے کو پتا تھا, اور میں آپ کو موقع دے رہا تھا بار بار کہ آپ اس کو چلو دیکھتے ہیں کیا کرتے ہیں. چلو جی, آپ کائنات کا مطلب جتنی بھی آبزرویبل ہے. اب میرا اس میں سوال آیا, ویسے میں یہ بھی بتاؤں گا بھی آپ نے جو دوسرے بھائی سے بات کی ہے بھی میری سمجھ ابھی تک کیا آئی ہے. میرا سوال تھا کیا ہے وہ اللہ, ہے نا, کون ہے, کیا ہے, ڈزنٹ میٹر, کیا ہے نا, ایک نظام کا نام, ہاں نظام. تو وہ میں نے سن لیا وہی میں نا شہزاد کو بتاتا ہوں تو آپ بھی کلیئر کر دینا. تو آپ ایک بات کریں, نظام بیسیکلی ایک فریم ورک ہے, جی ایک فریم ورک کو, ایک ڈھانچے کو آپ اللہ بولتے ہیں, ٹھیک ہے جی, ایک نظام ہے جس کے نظام کے تحت, اور اس نظام کو اللہ کہتے ہیں, ہم کسی ذات کو اللہ نہیں. تو شاہ جی میں ہاں میرے کو جب آپ سے بات کرتے تھے اسی ٹائم آئیڈیا ہوگا, تو یہ ایک ڈھانچے کو, ایک اسٹرکچر کو یا اس کو اللہ کہتے ہیں. نہیں نظام کو رولز کو جن رولز پہ یہ کائنات چل رہی ہے ان رولز کو ہم اللہ کہتے ہیں. ہاں سو شجاعت جی, سو کائنات ہے, کائنات کے اندر رولز ہیں, ان رولز کو یہ اللہ بولتے ہیں. جی صحیح, چلو انہاں دی مان لینے ہیں, ٹھیک ہے جی. کیونکہ دوسری والی سچویشن بڑی خطرناک. اچھا ٹھیک ہے, اب ہم بھائیوں کی طرح بات کرتے ہیں, بحث نہیں کرتے, بات کرتے ہیں. دیکھیں کیا مجبوری بنی کہ مجھے یہ والی سائیڈ کا سہارا لینا پڑا. مجبوری یہ بنی کہ دوسری والی سائیڈ جو نکل رہی ہے نا ذات والی, وہ اور خطرناک ہے, اس میں اور پھنسنے والی بات ہے. وہ بھی ٹھیک ہے, میں پھنسنے سے ڈر رہے ہیں صرف کہ میں پھنس نہ جاؤں. نہیں, جب مجھے پتا ہے کہ ایک آئیڈیا میں پرابلم ہے تو میں اس کو اپناؤں ہی کیوں. نہیں تو پھر آپ پہلے وہ آئیڈیا کلیئر کرنا چاہیے نا, آپ کو بولنا ہی نہیں چاہیے جب تک کلیئر نہ ہو. یہ تو نہیں کہ آپ کو کسی چیز کا آئیڈیا نہیں تو وہ چیز ایگزسٹ ہی نہیں کرتی. پہلے دیکھیں نا, ایک کانسیپٹ کو پورا سمجھ لیں, جب تک آپ سمجھ لیا نا, کوئی سمجھا نہیں سکا نا آپ سمجھا سکے نہ کوئی اور سمجھا سکا. کوئی سمجھا دے, میں آج سمجھنے کے لیے تیار. ایسا کر لیتے ہیں سید بھائی, ایک سیکنڈ دیجیے گا, اس کا جو متبادل ہے جو آپ کو سمجھ آ رہا ہے وہ پیش کریں, وہ بتائیں وہ نہ جی. نہ میں سمجھانے کے لائق ہوتا تو میں تو یہ چلے یہ جو آپ کے ساتھ صاحب آئے ہیں انفینٹی صاحب, وہ بتائیں کہ یہ ان کے ذہن کیا چیز ہے. چلو میں میری ذہن سے پہلے نا میں آپ کے والا پہلے انویسٹیگیٹ کر لیتے ہیں, اگر وہی صحیح ہوگا تو پھر میرے ذہن. لیکن اس کو ڈسکس کرنا پڑے گا, اس کو ایک لائن میں یا دو جملوں میں نہ ہم بیان کر سکیں گے, نہ ہم آپ کو سمجھا سکیں گے. وہی میں بات کر رہا ہوں نا, پہلے اپنا قیمتی وقت کڈو, میں کر رہا تھوڑا, ویسے تو میں ڈسکشن کر لیں گے. بالکل شاید اسے اپنا مدعا تہاڈے سامنے پیش کر سکیے. ہاں جی دیکھو وہی ون لائنر ڈیفینیشن جڑی یو نہیں ਹੈਗੀ, ਮੈਂ ਸਮਝ ਗਿਆ. ਸੋ ਇਦਾਂ ਕਰਦੇ ਆ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਤੁਹਾਡੇ ਵਾਲੀ ਪੋਜੀਸ਼ਨ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹਨੂੰ ਇਨਵੈਸਟੀਗੇਟ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ ਆਪਾਂ, ਤੇ ਜੇ ਉਹੀ ਸਹੀ ਹੋਈ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਆਪਾਂ ਨੂੰ ਹੋਰ ਡਿਸਕਸ ਕਰ ਲਾਂਗੇ. ਹਾਂ ਨਹੀਂ ਹਾਂ ਉਹੀ. ਸੋ ਮੇਰਾ ਇੱਕ ਮਿਊਚੁਅਲ ਅੰਡਰਸਟੈਂਡਿੰਗ ਪੈਦਾ ਹੋ ਜਾਏਗੀ. ਮੈਂ ਉਹੀ ਉੱਥੇ ਹੀ ਆ ਰਿਹਾ ਵੀਰ ਜੀ. ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਜਿਹੜਾ ਨਿਜ਼ਾਮ ਹੈ, ਇੱਕ ਫਰੇਮਵਰਕ ਹੈ, ਇੱਕ ਸਟਰਕਚਰ ਹੈ, ਇੱਕ ਕੋਈ ਰੂਲ ਹੈ, ਸੋ ਇਹਦੇ ਲਈ ਪਹਿਲਾਂ ਇੱਕ ਸਪੇਸ ਚਾਹੀਦੀ ਆ. ਸਪੇਸ ਆ ਮਤਲਬ ਇੱਕ ਗੁੰਜਾਇਸ਼. ਉਹਨਾਂ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪਹਿਲੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਇਹਦੇ ਮੁਤਬਾਦਲ ਜੋ ਹੋਏਗਾ ਨਾ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਟਾਈਮ ਐਂਡ ਸਪੇਸ ਚਾਹੀਦਾ ਹੋਏਗਾ. ਤੁਸੀਂ ਫਿਰ ਸੈਯਦ ਭਾਈ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਸੁਣੀ. ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਬੜੀ ਮਾਜ਼ਰਤ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਕਹਿਣਾ ਪੈ ਰਿਹਾ ਕਿ
ਪਹਿਲੇ ਤਿਰਮਿਜ਼ੀ ਸਾਹਿਬ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਰਿਪੀਟ ਕਰਦੇ ਰਹੇ ਨੇ ਮੈਂ ਗੱਲਾਂ, ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਮਿੰਟ ਸੁਣਦੇ ਗੱਲ ਘੱਟ ਹੋ, ਬੋਲਦੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋ। ਮੈਂ ਕਿਉਂਕਿ ਸੈਯਦ ਮੇਰੇ ਭਾਈ ਕੋਲ ਨੇ ਬੋਲਣ ਲਈ ਹੈ ਇਹੀ ਚੀਜ਼ ਤੇ ਪੇਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਮੁਤਬਾਦਿਲ ਜੋ ਲੈ ਕੇ ਆਓਗੇ ਨਾ, ਇਹਦੇ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਵੀ ਟਾਈਮ ਵੀ ਚਾਹੀਦਾ, ਸਪੇਸ ਵੀ ਚਾਹੀਦੀ। ਹਾਂ ਨਹੀਂ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਬਿਲਕੁਲ ਵੀ ਤਵੱਜੋ ਨਾਲ ਕਿਸੇ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਸੁਣੀ। ਨਹੀਂ, ਮੈਂ ਤਾਂ ਬਿਲਕੁਲ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਗੱਲ ਕਰਾਈ, ਉਹ ਤੁਸੀਂ ਭਾਜੀ ਉਹ ਦੇ ਨੋ ਆਈ ਅੰਡਰਸਟੈਂਡ। ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਜਦੋਂ ਗੱਲ ਕੀਤੀ ਆ ਔਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਵਾ ਵੀ ਮੈਂ ਥੱਲੇ ਵਾਲੇ ਵੀਰ ਨੂੰ ਸਮਝਾਇਆ ਤੇ ਮੈਂ ਪੁੱਛਿਆ ਸਹੀ ਆ, ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਸਹੀ ਆ। ਉਹ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਮੇਰਾ ਕੋਈ ਕਨਫਲਿਕਟ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। ਆ ਜਿਹੜੇ ਆਪਣੇ ਤੁਹਾਡੇ ਸੈਯਦ ਭਾਜੀ ਆ, ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਕਨਫਿਊਜ਼ਨ ਹੋ ਗਈ ਆ। ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਇੱਕ ਕਾਇਨਾਤ ਆ, ਕਾਇਨਾਤ ਦੇ ਅੰਦਰ ਨਿਜ਼ਾਮ ਆ, ਉਹਨੂੰ ਅੱਲਾ ਕਹਿੰਦੇ ਆ। ਸ਼ਹਿਜਾਦ ਨੂੰ ਸਮਝਾਇਆ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਬਿਲਕੁਲ ਯਹੀ ਹੈ। हाँ तो यही है तो कंफ्यूजन कोई भी नहीं हुई भजन। बात सिर्फ ये हुई कि आप सुन नहीं रहे, आप बोल बहुत ज्यादा रहे और सुनते नहीं फिर नहीं। चांद भाई को कंफ्यूजन हुई है, मेरे से सहमत ही है ना। अभी भी मैंने किया भी, हमने तो ये बात कि मेरे को तो कंफ्यूजन है नहीं, ये आइडिया भी मेरे लिए नया नहीं है। जो आपने जो आइडिया दिया ना, हाँ अभी रहता है कुछ सुनाने को, सुनाइए जी। नहीं मैं कह रहा हूँ अब जो भी बात हो आगे की वो आप जरा गौर से सुनिएगा। वैसे आप बात जारी रखिए, आगे बढ़ाइए जी। और मैं इसलिए कह रहा हूँ कि अगर भाजी मैं भाजीरा सैयद साहब ਨੂੰ सवाल पूछना है, मतलब ये ते अगर तो ये एक निज़ाम का ही नाम अल्लाह है तो फिर जब मरेंगे तो तब वो क्या सीन होगा फिर नेक्स्ट? वो एक निज़ाम के तहत ही सारा कुछ फैसला होगा डेफिनेटली, क्योंकि मरने के बाद अभी मरने के बाद शहजाद भाई अभी तक कोई वापस तो नहीं आया जिसने आके बताया हो कि ये हुआ है। पर भाई साहब ये मानना है जो कुछ भी होना है वो उसी निजाम के तहत ही होना है। सही है। पिंडली खोलेगा और वो नहीं, पिंडली विंडली नहीं है वहाँ पे। वो सारी आपके पास जो ट्रांसलेशन है ना, ये गलत सलत, वो उसके तहत को 8 फरिश्तों ने उठाया हुआ होगा। ये सारी जो बकवास लिखी गई है ना इन ट्रांसलेशंस के अंदर, उनको तो आप डिफरेंट ही नहीं करें और ना उस पर तो कोई बात भी नहीं हो सकती। नहीं आप नहीं, बात वाकई नहीं हो ही नहीं सकती ना। आप तो बिल्कुल कुछ अलग ही अंडरस्टैंड करके बैठे हुए हो। बिल्कुल ऐसा ही है, अलग ही है। हमने कब कहा कि हम उनके साथ जो मुसलमान मान रहे हैं हम वो मान रहे हैं? ये कब कहा किसी? हाँ बस वही मैं समझ रहा हूँ। मैं इससे बेटर डिस्कशन मेरी रही थी ये गुरियाद भाई से, उन्होंने मुझे सोचने पे मजबूर किया था और मैं तब से सो नहीं पा रहा। 5 बजे से लेके 10 बज गए हैं तो बैठे ही हूँ। तो आप भी सोचेंगे जब आप कुरान खोलेंगे ना और एक मैं उनकी बातों को ही सोचूंगा जो उन्होंने सवाल किए थे ना। हाँ, जो उन्होंने सवाल किए थे ना। शहजाद भाई बात आप नहीं सुन रहे हैं, मैं पूछ रहा हूँ जो उनके सवालात थे उनके जवाब आप कहाँ से लेंगे? जी जहाँ पे लिखे हुए हैं। कहाँ? कुरान में? जी जहाँ से वो पूछ रहे थे। हाँ, तो वो जो आप उनको जवाब देंगे ना, आप उनको सेटिस्फाई कर ही नहीं पाएंगे, क्योंकि जो ट्रांसलेशन आप उनको देंगे वो ट्रांसलेशन से वो सेटिस्फाई होना ही नहीं। कोशिश करिए मैं सेटिस्फाई ना करूं, कम से कम मुझे उन्होंने पढ़ने का मौका तो दिया, मुझे इतना तो हिलाया कि भाई अपनी किताब तो एक बार देख ले। बिल्कुल ऐसा ही है। इतना चांस तो मिला मुझे कम से कम उनसे बात करके, और काफी अच्छी पॉजिटिव रही हमारी सारी डिस्कशन। ठीक है। और आप तो बिल्कुल मतलब अलग ट्रैक पे हो। जी बिल्कुल अलग, सबसे अलग। हाँ मतलब क्या कोई पाबंदी है कि क्या कोई जबरदस्ती है कि? नहीं कोई पाबंदी नहीं, जिसका जो मन करे। तो आपको चीज को तो अल्लाह ने अप्रिशिएट करना चाहिए। अल्लाह ने प्यार दिया हुआ इंसान के मुसलमान जो है, आपको तो अप्रिशिएट करना चाहिए कि यार मुसलमान ये जो है वो पुरानी ट्रांसलेशन से निकल के अपनी किताब को खुद चेंज कर रहे हैं, खुद ट्रांसलेशन लेके आ रहे हैं। ये तो खुश होने वाली बात है, इसमें तो अच्छी बात है। ये हर मजहब को ऐसा करना चाहिए। बिल्कुल आप करें कुछ उसमें। ये एक भाई साहब है, इनको भी जरा पिक कर लें, वो बात करना चाहते हैं। अल्लाह की पिंडली जहन्नुम में होने से आपको मसला था ना भाई। अभी तिरमिजी भाई ने हटा दी वो पिंडली, तो अब तो एक्सेप्ट कर लें। अच्छा चलो मैं थोड़ा बता दूं कि आपने बोला ना अभी तसल्ली, तो मैं थोड़ा बता दूं ये जो आपकी पोजीशन है ना, ये जब मैंने कहा था ना एक बार, मैं आज से कोई 2-3 दहाके पहले मैं भी समझ रहा था, तो ये जो फ्रेमवर्क वाला निज़ाम वाला नियम जिसको बोलते हैं या रूल्स हैं,
सो ये वाली जो तब ये भी मेरी कंसिडरेशन में आई थी और मेरी तसल्ली नहीं हुई थी इससे। खैर एनीवेज वो अलग बात है। ਉਹ ਆਪਣੇ ਸ਼ਾਹਜਾਦ ਭਾਜੀ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਦਾ ਵੀ ਉਹ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਕੁਰਾਨ ਪੜ੍ਹਦੇ ਜੇ ਨਾ ਅਰਬੀ ਵਾਲੀ ਉਹ ਸਾਰੀ ਝੂਠੀ ਆ। ਇਹ ਨਹੀਂ ਉਹਨੂੰ ਮੰਨਦੇ, ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਉਹ ਨਹੀਂ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੇ ਟਰਕੀ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਐਕਸੈਸ ਹੈਗੀ ਆ, ਇਹ ਟਰਕੀ ਵਾਲੀ ਦੀ ਆਪਣੀ ਇੰਟਰਪ੍ਰੀਟੇਸ਼ਨ ਕਰਦੇ ਨੇਗੇ। ਸੋ ਜਿਹੜੀ ਕੁਰਾਨ ਤੁਸੀਂ ਅਰਬੀ ਵਾਲੀ ਚੁੱਕੀ ਫਿਰਦੇ ਨਾ ਉਹ ਨਕਲੀ ਆ। ये किसने बोली ये बात? त्रिवेदी जी आपने बोली ये बात? नहीं, इस रूम में मैंने सुनी है, कहते हैं जो आर्मी है और दूसरे सुनिए कुछ हमने तो नहीं सुना ये कभी पॉइंट ऑफ व्यू त्रिवेदी भाई से। हाँ मैं ना स्क्रीन रिकॉर्डिंग कर रहा हूँ और सॉरी मैंने आपसे पूछा नहीं, तो वो मैं आपको शेयर कर दूंगा तो उसमें। जी मुझे जरूर शेयर करें त्रिवेदी भाई। क्या बात क्या बात करती थी कि हम कुरान को नहीं मानते, वो हम तो इधर कुरान के लिए तो बैठे नहीं वो मेरा मतलब जो अरबी में लिखी हुई है ना वो वाली नहीं है, आप जो टर्की में पड़ी हुई है ना, टर्की में उसकी बात करते हैं। वो तो एक ओल्ड रेफरेंस की गल हो रही। ਅੱਜ ਕੁਰਾਨ ਮੌਜੂਦ ਹੈਗਾ ਨਾ, ਉਹਦੀ ਕੋਈ ਵਰਸ ਕੱਢ ਕੇ ਲਿਆਓ, ਇੱਧਰ ਲਿਆ ਕੇ ਪੇਸ਼ ਕਰੋ, ਉਹਦਾ ਸਾਡੇ ਕੋਲੋਂ ਟ੍ਰਾਂਸਲੇਸ਼ਨ ਲਓ ਤੁਸੀਂ। ਠੀਕ ਹੈ, ਐਸੇ ਕੁਰਾਨ ਤੇ ਇਮਾਨ ਰੱਖਨੇ ਅਸੀਂ। ਤੁਸੀਂ ਉਹਦੀ ਕੋਈ ਵੀ ਵਰਸ ਲੈ ਕੇ ਆਓ, ਕੋਈ ਆਇਤ ਲੈ ਕੇ ਆਓ। ਜਿਵੇਂ ਦੇਖੋ ਤੁਸੀਂ ਉਹ ਗੱਲ ਕੀਤੀ ਉਹਦੀ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਵਿਚੜ ਹੈਗਾ ਉਹ ਮੇਖਾ ਲਾਉਣ ਦੀ, ਉਹ ਆਇਤ ਇੱਧਰ ਲਿਆ ਕੇ ਪੜ੍ਹਨੇ ਆ, ਉਹਦਾ ਇੱਕ ਤਰਜਮਾ ਸਾਡੇ ਕੋਲੋਂ ਲੈ ਲਓ। ਸਾਡਾ ਤਰਜਮਾ ਚੈੱਕ ਕਰਨਾ ਕਿ ਕੀ कुरान की अरबी तो बगैर के नहीं गा। नहीं हाँ, नहीं पाते या तो आप देखें, अगर तो आपने इस तरह से कुरान पे तनकीद करनी है कि ना आपको अरबी आती है और आपने एक लिखी हुई ट्रांसलेशन पढ़ ली है और उसमें आपको मसले नजर आए और आपने तनकीद करना है, हालांकि आपका हक है, मैं इससे रोक नहीं सकता आपको, लेकिन यह है कि आपको कैसे पता चला वहाँ जो ट्रांसलेशन लिखी हुई है कुरान में वो सही ट्रांसलेशन है? क्या आपने अरबी पढ़ी? क्या आपने उसकी वेरिफिकेशन की? नहीं सैयद भाई, मुझे तो प्रॉब्लम हुई कि इनके फतवे से कि इन्होंने कहा कि ये लोग तो अरबी वाले कुरान को मानते नहीं है, इनका अपना ही कोई कुरान है वो तुर्की में पढ़ा हुआ है। मुझे तो उस फतवे से प्रॉब्लम हुई। मतलब मैंने तो ऐसा कहा, बल्कि हम तो इसका उल्टा बोलते हैं, हम तो बोलते हैं जो टर्की में कुरान पढ़े वो तो साला किसी से पढ़ा नहीं जा रहा। अच्छा नहीं देखो, जो आपने बात की थी ना, आपने ये की थी जो पुराने वाला कुरान है ना, जो ओरिजिनल कुरान है वो टर्की में पढ़ा है। पर हाँ ये बात आपने नहीं की भी आप मानता कौन से, तो वो मैं समझ गया आपने बोला भी, पर आप वो वाला नहीं मानते जो ओरिजिनल टर्की में पढ़ा है, आप जो अरबी वाला उसको मानते हो। भजन दोबारा सुन लीजिए। जिसको पूरा आलम इस्लाम कह रहा है कि ये ओरिजिनल कुरान है, वो ओरिजिनल कुरान तुर्की में रखा हुआ है टोपकापी म्यूजियम में। आप उस पर रिसर्च कर लीजिए कि ओरिजिनल कुरान कहाँ रखा है। और आप ये बात नोट करिएगा कि तिरमिजी भाई ने ये नहीं कहा कि जिसको मैं सबसे पुराना कुरान मानता हूँ, तिरमिजी भाई ने कहा है जिसको उम्मत मुस्लिमा सबसे ज्यादा पुराना कुरान मानती है। अपना पॉइंट ऑफ व्यू नहीं दे रहे, वो मुस्लिम उम्मा का पॉइंट ऑफ व्यू दे रहे हैं आपको। जिसको ओरिजिनल कह रही है मुस्लिम उम्मा, मेरी क्या औकात है भाई? ये भाई को थोड़ी अंग्रेजी ऊपर नीचे से ये समझ आती है, शायद उर्दू नहीं समझ आ रही, शायद उनकी उर्दू जो उनसे ना हम जो उर्दू बोल रहे हैं शायद उनके लिए उसकी अंडरस्टैंडिंग मुश्किल हो रही है। भाई ने पहले कहा भी है कि यार तुसी कोई औखा लफ्ज़ इस्तेमाल करोगे ना वो मेरे समझ नहीं आता जिवें इक़्तिदार हो गया, तो उसको थोड़ा शायद के हम उनके पंजाबी में या उसको अंग्रेजी में अगर कहा जाएगा तो शायद उनको ज्यादा बेहतर समझेगी। सर वो कह रहे हैं कि अवेलेबल जो आज सारे लोग मान रहे ने अवेलेबल जेडी ट्रांसलेशन ओल्डेस्ट है ओदी गल कर रहे ने, जेडे जेडे ते सारे लोग मुतफिक ने कि ओल्डेस्ट पई हुई है। दोबारा समझाता अच्छा तिरमिजी भाई, मुझे लग रहा है कि आपने इन दोनों को बिठाया हुआ है और इनके पल्ले कुछ नहीं पड़ रहा है, ये सुन नहीं रहे, ऐसे बोल रहे हैं। आपके पास है वैसे कुछ पल्ले डालने? नहीं आपके पास रेली कुछ, आपके पास रेली कुछ है मेरे पल्ले डालने के लिए? लेट मी लिसन दैट। सुनने वाला खाना है ना, वो सुनने वाला खाना बिल्कुल खाली है। मैं भाई साहब ये सारी रिकॉर्डिंग खाना भरा पड़ा है बोलने वाला मैं सारी रिकॉर्डिंग डाल दूंगा यूट्यूब पे, बंदे सुन लेंगे भी आपने पहले क्या बोला था और अब क्या बोला है। ठीक है हाँ तो हाँ सुनने वाले सुन लेंगे भी आपने पहले क्या बयान किया था और अब क्या किया। ये ब्रॉड भी प्रमोट हो। यार एक बंदा है नीचे फ्रेंड, वो सैयद साहब जरा उसको फ्रेंड है भजन, फ्रेंड नाम है शायद को नई बात कर दे कोई, क्योंकि लाइफ लाइन भाई आए हैं, लाइफ लाइन नाम का यार फ्रेंड नाम का आदमी रिक्वेस्ट भेजेगा तो लूंगा ना, उसने भेजी नहीं रिक्वेस्ट अभी तक, लाइफ लाइन ने भेजी है। वो तो कब से बोल रहा है मैं कॉल कर रहा हूं। जी वालेकुम सलाम भाईजाना, आप लोगों ने हमें भी कंफ्यूज कर दिया। हम तो आज तक ये
के बैठे हुए हैं कि अल्लाह कोई ज़ात है और उसके कानून है, आज आपने उसको रद्द कर दिया। अब कोई ज़ात ही नहीं है तो कानून कैसे बन गए? यही तो सारा पॉइंट है कि कानून बनने के लिए किसी जात का होना जरूरी नहीं है। हाँ जी, यही तो नुकता। कानून किधर से आया? जब को होगा, जात होगी तो कानून बनेगा। नहीं, कोई जरूरी नहीं है। कैसे बन गई? बारिश होती है, बारिश हो के झरने में पानी जाता है, वहां पे जो है वो जो झाड़ फूस लगे हुए होते हैं उनको पानी मिलता है, उनमें फल उगते हैं, उससे पौधे निकलते हैं, उससे हवा में जो है सांस लेना आसान होता है। ये पूरा कानून है, कोई इंसान नहीं, किसी का होना जरूरी नहीं है इस कानून के लिए, हो रहा है बस ये। तो फिर आप जो ना वो उस तरफ ले गया ना, साइंस की तरफ ले गया ना, फिर अल्लाह साइंस की तरफ किधर ले गया? ये तो इंसान जब जाहिल था तब से उसको पता है कि बारिश कैसे होती है, उसका पानी किधर जाता है, उससे क्या फायदे होते हैं। ये साइंस का क्या लेना देना इससे? नहीं तो बारिश कैसे होती है यही बता दें। बारिश कैसे होती है? बारिश अगर खुदकारी एक मामला है या एक होता है तो फिर इसकी दुआ क्यों करते थे? बारिश जैसे भी होती है उसको करने के लिए कोई जरूरी नहीं है, कोई जात का होना जरूरी नहीं है उसे करने के लिए, वो चाहे जैसे भी होती है। नहीं तो फिर बारिश के लिए आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने दुआ क्यों की? उनकी दुआ ये लिखा है कुरान में, उन्होंने दुआ की, उनकी दुआ से बारिश हुई। नहीं, कुरान में ये तो लिखा हुआ है ना कि हम हवाओं को पहले खुशखबरी बनाकर भेजते हैं। यहाँ ये भी नहीं लिखा। कहाँ लिखा है? ये भी नहीं लिखा। कहाँ लिखा है? आपने पढ़ा ही नहीं ना। आप दिखाएं, मुझे आयत पेश करें। मैं आयत तो नहीं बता सकता, स्कॉलर आपने, मैंने आपको तर्जुमा बताया। ऐसे नहीं होता ना, ऐसे नहीं होता। मस्जिद नबी के सामने जो एक मस्जिद है छोटी सी 310 गेट के सामने, क्या नाम है उसका, जो हमामा और ऐसा कोई लफ्ज है उसका, मतलब यहाँ पे आप लाइफलाइन यहाँ पे सिर्फ कुरान पे बात करी। आपने कुरान पे बात करनी। तिरमिज़ी भाई वो भी तब जब कोई कुरान की आयत हमें पेश करेगा, वो ये नहीं कि वो कहेगा कि जी मुझे तो आयत का पता नहीं है लेकिन कुरान में ये लिखा हुआ। जब उसको कुरान का पता होगा वो आगे हमें बताएगा कि भाई फलां सूरत की फलां आयत है, ये उसका नंबर है, इसका अरबी टेक्स्ट खोलें और उसका तर्जुमा करें, आए उसको डिस्कस करें, उसके लिए मोस्ट वेलकम। यार बंदे ने सवाल पूछा कि भाई जी अल्लाह की लाइफलाइन की एक्सप्लेन ही नहीं होया, तुम्हारे को एक्सप्लेन नहीं होया। कुरान से बात होगी। क्योंकि हम सिर्फ कुरान को मानते हैं। तो कुरान में क्या अल्लाह बताता है कि मैं एक कानून हूँ? आप बताइए क्या बताता है? आप बताएं, आपका नॉलेज हमारे पास इतना नॉलेज होता तो हमें सवाल करने की जरूरत क्या थी? तो बस फिर आप अमन में रहिए, आराम कीजिए, चिल आउट कीजिए, सुकून से रहिए, आपका काम ही नहीं। यार हम लाइफलाइन भाई अपने दिल पे हाथ रख के बताइए, बात आपने पूरी ईमानदारी से बोली है कि इनको जवाब नहीं दिया कि अल्लाह क्या है। यार मैं बताते हो तो कंफ्यूज हो गया हूँ कि ये आपने क्या मैंने ये जवाब नहीं दिया कि ये कायनात, मेरी बात सुने, क्या मैंने एक सेकंड क्या मैंने ये जवाब नहीं दिया कि ये कायनात असूलों पे चलती है और उन असूलों का नाम उस यार सुन लेंगे जी, सुना। ये कायनात एक मुनज़्ज़म असूल पे चल रही है, उन असूलों को हम अल्लाह कहते हैं। क्या ये जवाब नहीं दिया मैंने? नहीं, ये जवाब है नहीं ना, वो अलग बात है। आपको जवाब मेरा बुरा लगा, अच्छा नहीं लगा, गलत लगा, घटिया लगा, ये अलग बात है। जवाब मैंने दिया है लेकिन इनको अब इसमें आप मुझे बताएं कि जवाब गलत क्यों है, क्या मसला है इस जवाब में? यार देखें, वो बात जो करके गए हैं कि निजाम खुद तो नहीं ना बन जाते। इसका कोई आपको फिर सबूत देना पड़ेगा कि निजाम बनाने के लिए कोई चाहिए। बिल्कुल चाहिए, कौन चाहिए उसके लिए? दिखाएं, मुझे सबूत दें। मेरे पास तो सबसे बड़ा सबूत कौन का ही है। ये सबूत किसी किताब में लिखी हुई कोई बात सबूत होती है? कुरान में लिखा हुआ है ना। हाँ बेशक लिखा हुआ हो, लेकिन कहीं पे लिखी हुई कोई बात सबूत हो जाती है बस। जी
इससे बड़ा हमारे पास तो कोई सबूत नहीं है। तो लेकिन हिंदुओं की किताब आपके लिए सबूत नहीं है उसके भगवान के, इसके भगवान के प्रूफ के लिए, उसके हिंदू के भगवान के प्रूफ के लिए आपके लिए उसकी किताब इनफ नहीं है, लेकिन अपने खुदा के प्रूफ के लिए अपनी किताब इनफ है। यार ये तो नाइंसाफी है। यार मैं समझ नहीं पा रहा कि मैं बात किससे कर रहा हूँ। मुझे यार ये क्या मतलब किससे? मुझसे सैयद फाखर अली शाह नाम है मेरा। वही तो, क्या वही तो? वो सैयद पे ही अटक गए। नहीं, मैं इनके जवाबों पे अटक गया हूँ। क्या मुझे बताएं इस जवाब में मुझे कोई मंतकी मसला बताएं कि फाखिर साहब आपने ये कहा कि खुदा एक निजाम का नाम है, अल्लाह एक निजाम का नाम है, और आपके इस मंतक में ये मंतकी मसले हैं, मुझे बताएं। ये शाह साहब ने लिखा है जनाब, रेफरेंस कुरान का 46 की 24। जी ऐसे बात करें ना जी, 46 की 24। चले भाई 46 की 24 खोलते हैं बाबा। हाँ ये अब गुड हो गया। अच्छा मैं चलता हूँ, सॉरी मेरे को वैसे लिखा क्या 46 की 24 में? पढ़े आपके साथ हम भी जान लेंगे क्या लिखा। नहीं, मैं यही कह रहा हूँ कि आपने वो आयत अपनी फेवर में, आपने वो आयत अपनी फेवर में कबूल कर ली बगैर ये सोचे कि उन्होंने ये आयत मेरी फेवर में दी है या आपकी फेवर में। ऐसा नहीं भाई, आप उसको इंडोर्स करें। कोई आयत मांग रहे थे कि कोई आयत दे। नहीं, आप बोले कि मैं इस आयत के साथ खड़ा हूँ, ये आयत जो भी कहती होगी ना, ये भाई ने नीचे रेफरेंस दिया, ये आयत जो भी कहती होगी मैं इसके साथ खड़ा हूँ, फिर हम चलते हैं। हाँ चले ना। अच्छा सर मेरे को इजाज़त दें, किसी दिन हम ना निज़ाम पे जो रूल्स होते हैं वो मोस्ट सबस्ट्रेट हैं कि वो भी डिपेंडेंट है, उस पर किसी दिन फिर बात करेंगे। हाँ मैं ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ ਭਾਜੀ, ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਕਰ ਰਿਹਾ ਵੀ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਵੀ ਉਹ ਵੀ ਡਿਪੈਂਡੈਂਟ ਨੇ ਕਿ ਇੰਡੀਪੈਂਡੈਂਟ ਨੇ, ਫਿਰ ਕਿਸੇ ਦਿਨ ਕਰਾਂਗੇ। ਥੈਂਕ ਯੂ ਜੀ। नहीं, we live in a symbiotic universe. Nothing is independent of any other thing. Everything is dependent on everything else. Yeah. So of course, but something still supersedes something. Something dependent upon something. What is that thing? No. Yeah, we will talk some other day. You're going for God. No, the thing is I have to go. It's too late now. It's like past midnight. Yeah, मुझसे कर लिएगा, मैं कभी लाइव लगाता नहीं हूँ, लेकिन कभी मैं मिलूंगा आपको so किसी कोई नहीं, एनी टाइम जरूर डिस्कशन कर लिएगा। तो फिर उसका और वो जो जिस निज़ाम की आप बात कर रहे हो उसके लिए आई डोंट थिंक दिस बुक इज गुड, द वन यू आर रेफरिंग। there are better books for that, but we will discuss some other day. Sorry. Maybe you are right. I would have trusted you if you would have known this book. You've only read the Urdu, English or Hindi translation of this books. That's why your stance has no value right now. Maybe after reading it, maybe after learning Arabic, if you give the same statement, maybe then it will have some ਸੁਣ ਲਓ ਨਾ ਯਾਰ, ਅਜ਼ਿਊਮ ਨਾ ਕਰੋ ਤੁਸੀਂ, ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਹੈ ਨਾ। ਸੋ ਜਦੋਂ ਮੈਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਐਨਾਲਿਸਿਸ ਕਰਦਾ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਚੋਂ ਪਹਿਲਾਂ ਚਲੋ ਮੁਝੇ ਐਨਾਲਿਸਿਸ ਕਰਕੇ ਬਤਾਓ ਭਾਜੀ ਕਿ ਇੰਨਾ ਫਤਹਨਾ ਲका ਫਤਹ ਮੁਬੀਨਾ ਲਿਯਗਫਿਰ ਖਲੋ ਜਾ ਭਰਾਵਾ, ਖਲੋ ਜਾ ਗੱਲ ਤੇ ਸੁਣ, ਮਤਲਬ ਮੁਝੇ ਬਤਾएं अल्लाह ताला क्या कहना चाह रहा है। ਗੱਲ ਤੇ ਸੁਣ ਲੈ ਨਾ, ਮੈਂ ਇਹ ਜਿਹੜੀਆਂ सर यही बात है, ਉਹ ਗੱਲ ਤੇ ਸੁਣ ਲੈ ਭਰਾਵਾ। जब मुसलमान जब भगवत अब बात तो कर सुन लीजिए, अरे बात तो सुन लीजिए मेरी। फाखिर भाई उन्होंने सुननी नहीं कोई बात, नहीं मेरी बात सुन लो, गल सुन लो ना मेरी, कभी मेरी बात सुन लो, बस मेरी सुन लो। ओ यार मैंने जाना है तो फिर मैं बोलता हूँ आप एक काम करो, अरे यार देखो मैनू पता की एक मैं गल दसदा यार, आप जाए आप बात ਜਦੋਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਟਾਈਮ ਹੋਏ ਉਦੋਂ ਆ ਜਾਣਾ। हाँ अब तब आना, ਜਦੋਂ फ्री टाइम होए ਉਦੋਂ आ जाना, कोई गल नहीं, ਅਸੀਂ हाजिर। मतलब हम बोले तो मेरी सुनना, हमें जाना है, और फिर दूसरा 15-20 मिनट तक बोलते रहे। जब आराम से फाखिर ने कहा कि पहले चीजों को पढ़ ले, तो ऐसा मतलब बंदे टोन के यार तुझे तो मालूम ही नहीं है बड़ा कि बिल्कुल बंदे ने किताब चाटी हुई है, और फिर एक जुमला जब अरबी का आया तो कहते यार ये गल नहीं सही है यार। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी हमीद भाई, क्या हाल आपका? ठीक हो? लेकिन हमीद भाई, अच्छा मेरा सिर्फ सिंपल सा क्वेश्चन है,